ओहो, देख महारानी तो सुत्ती पड़ी है, कती रात के 12 बज रहे हैं। आए, खड़ी हो। के बात सै? रात नै कोनी सोवै थी? माँ, फिर के बात होगी, आँख लाग गई। तेरी तो 24 घंटे आंखें लागी रहे हैं, कुछ काम भी दिखा तन्नै? कितने कासण पड़े हैं बाहर, उन्हें तेरा बाप मांजेगा? माँ, मांज दूंगी मैं, इतनी छोह में क्यों आ रही है? छोह में आ री, मैं थोड़ी बार सत्संग में के चली गई, घोड़े बेच के ना सोगी। नू बता, ये लाल होठ करके ना के भाग जाएगी तू, नाक कटवाओगी के तेरे बाप की? माँ, बाहर कितनी लू चालै, होठ फाट गए थे, जो थोड़ी सी लगा ली। तेरे होठ बड़े पाटे हैं। अर नू बता, यो सूट मन्नै क्यां खातर सिमवाया था? माँ, तेरी बुआ का भात सै, उड़ै पहर के चालिए, इन्नै क्यां तै गाड के खड़ी होगी तू? माँ, फिर मैले कपड़े पड़े थे। फिर हाथ कट रहे तेरे, धो नहीं सकती तू? माँ, लाइट आओगी जद ही धोऊंगी। अच्छा। धोऊं? हाथ गेल ही धोवेगी, मशीन में लत्ते धुगे ना, जान तै मार दूंगी, समझ गई? नू बेरा कितना बिल आवै है? ठीक है माँ, जे तम कहो तो हाथ तै धो लूंगी। मैं न्यू सोचूं थी उसमें टेम लागेगा, कई घंटे गळ जाएगी हाथ तै धोऊंगी तो। अर वा मेरी काकी आई थी, न्यू कहवै थी, वा कविता सिलाई सेंटर में जावैगी, तू भी चली जाया कर। अच्छा, सिखाऊं के तन्नै मशीन है, उसका तो मन्नै नहीं बेरा है। अक गाम में सिलाई सेंटर आ रहा है, कित जागी मशीन सीख कै ना? फिर माँ, अपने कपड़े सिम दूंगी मैं, इब सिमाई लागण लाग रही। लागण दे, तन्नै देणी सै। अपने तो मैं खुद सिमा लूंगी, अर तन्नै संभालेगा कोई भिखारी। मांग कर पहरेगी, जिसे कर्म है तेरे। होंदे तो तू माँ रांड नै खागी, हैं, इब मन्नै खागी के? माँ, इसे ओछे बोल क्यों बोले? मैं तो तन्नै ही माँ मानूं। मन्नै 6 महीना की होंदे मेरी माँ मरगी, कदे देखी नहीं भाली, मन्नै क्यों दोष देवै तू? माँ मानै ना, आगा आगा सारा काम करै, न्यू ना बकवावै मन्नै कुत्ता की ढाल। 20 बार एक काम कहूं जिब चालै है तू। माँ, सारा काम तो मन्नै ही करणा है, जी बुहारी करो जी सफेरी, बस तू तो खामखा ही बोले जावै। हाँ, मैं तो खामखा ही हूँ। जब तेरी बस आ जा ना, तू तो मन्नै कढवा दे इस घर तै। माँ, मैं किते ना कढवाऊं, इतने जुल्म ना करै, सारा घर का काम करण लाग रही, कमी के है, न्यू तो बता दे। हमी ना था, उसनै दूध दिया ताता करके नै, अक तू ए झोंक गी उसनै भी? ना माँ, मन्नै ना पिया। देख ले भाई, इसके ये काम है। अर फिर तेरा बाप इतनी मेर ले ले, न्यू कहगा अक ना छोरी नै तू खामखा ही दुखी करै है। देख ले, लाल होठ कर रही है अर नया सूट पहन। तू इसनै भाषण सुणाण लाग रही, इसकै धर दे क्यों ना पांच चार? भाई, के बोलण लाग रहा तू? तू भी माँ बरगा हो गया। माँ, ना, कहवै तो यो ठीक सै। ना, ना, छोड़। कहवै तो यो ठीक सै। मेरी ए गलती सै या। देख, या है ना, छोटी सै मेरे तै। इस तै ना, तेरा मारण का हक ना बनता। के कह रहे हो अमीन? या छोटी सै तेरे तै, 1.5 साल बड़ी सै या मनहूस तेरे तै। अर मन्नै माँ मुँह मत कहा कर, हजार बार कह रखा है, मैं तेरी मौसी सूं। माँ। बड्डी सै के मेरे तै? ओ, गलती होगी मेरे तै। मन्नै के बेरा था? मौसी भी माँ ही होया करै, मन्नै कोई गाली तो कोनी दी। मेरै माँ कहण आळा सै। रुक जा माँ। ठीक सै। रुक जा। जरूरत ना मन्नै तेरी। फिर एक काम करै, तू गाली दे ले। हाँ, या भी काढ ले कसर, ठीक है अमीन। धर दे दो चार लाग्या लुग्या। तन्नै शर्म कोनी आंदी? तू माँ कै स्यामी बोलण आई है? शर्म लिहाज की चीज सै कोनी, हैं? देख, तेरा काम इतना है, घर का काम करना, पोछा मारना, झाड़ू मारने, लत्ते धोने। अरे मेरे लत्ते तो हाथ तै धोया कर खास करके, मशीन में मैल कोनी लिकड़ता, समझ गई? भाई, धो दूंगी। अर मन्नै तड़कै तेरे मामा कै जाणा, मेरे लत्ते धो के ना अर प्रेस कर दिए, अर वा खोर फूटी पड़ी है, ल्या के घर अर उसनै समार दिए, सारी न्यार खंडा लाग रही मैं से बाहर। नहीं, तन्नै समार देंगे। इतना एकली कुकर करूंगी मैं? क्यों? खा बड़ा जा तू एक धड़ी पक्का, टेम गेली धड़ी खा जा तू। आड़ै, आड़ै, आड़ै खड़ी हो। और गाम की सरपंच के मेंबर से उन्नै बुला दूं, वे तेरे गेल्यां काम करवा देंगे लाग के नै, हैं? ना भाई, कर लूंगी मैं। जैसा जैसा काम घणा टेम ना लाऊं तेरी रांद काटण में। मन्नै देख ली तू, इब घणी सिर पै चढ़ चढ़ के बोलै है तू। कोई भिखारी मिल जा रै तो टपा दे इसनै। सोच राख्या मन्नै तो, और के इसनै कोई राजा ब्याह के लेके जागा? कौन, कौन इसका मैं टेटवा दाब दूंगा रात नै। कह तो राखी है मन्नै तेरे मामा तै। मैं न्यू सोचूं अक इसकी आंख्यां आगै तै रांद कट जाए, मैं साची उठूं ना, इसके दर्शन हो जाए, मन्नै सारा दिन रोटी नसीब नहीं होंदी। मेरा मामा तो को के बेरा किस तै होगा, ठीक है। आड़ै कोई भिखारी हांडदा हो ना, कोते मिल जाए, उसके गेल्यां कर दे। अर मेरे बाबू नै कह दिए, बाजी करके काला मुंह। ठीक, न्यू ए ठीक रहेगा। और उनके वो पूरा कूद्दा है न्यू तो, इसकी इतनी हमरा ले है, इतनी तेरी कदे ना लेवै। लाडली रहेगी, ज्यादा हमरा ले है। Our new कोनी बेरा इस घर में कसाई बड़ रहा है, कच्चा ना खा जाएगा। उस स्याणा तो भूल गया, कई बार न्यू कहेगा अक मेरी गलती होगी, मन्नै ब्याह करवा लिया, न्यू ना देखता, मन्नै ना भर ली छोरी आळा कै। ना राजा घर में तो मैं जांदी, मन्नै के बेरा था अक या मनहूस मेरी छाती पे बैठेगी, न्यू फूकेगी मन्नै। कोई बात ना, मैं आप देख लूंगा, तू मेरे पर छोड़ दे। ठीक सै, चल रोटी खा ले बेटा। रोटी कोनी, तू मन्नै दूध का गिलास ल्या दे, कोनी प्या मनहूस नै। ठंडा ल्याऊं, गरम ल्याऊं करके? गरम कर ले, अच्छा केसर मार लेगी उसमें। ठीक सै तो। हाँ। खांदा पींदा रहा कर, इसका ध्यान मत दिया कर निर्भाग का। मैं क्या ध्यान था? मन्नै एक आंख भी ना सुहांदी, मैं तो न्यू चाहूं सूं कद इसकी रांद कटेगी। जिस बाळक की माँ मर जा, वो भोत घणे दुख सह्या करे। जिस बाळक की माँ मर जा, वो भोत घणे दुख सह्या करे। बेटी की तो माँ ए हो सै, सारी दुनिया कह्या करे। माँ तै बढ़ के और नहीं, बेटी की तो माँ ए हो सै, सारी दुनिया कह्या करे। माँ तै बढ़ के और नहीं। जिस बाळक की माँ मर जा, वो भोत घणे दुख सह्या करे। ले भाई, तो कितना डंगा खिड़ा की छोड़ रखा है। न्यू सै, यो सारा प्लास्टिक, अरे पॉलीथीन, अरे बोतल, 30-40 रुपया तो बिके जाओगे। आज का खाण का जुगाड़ तो हो जाओगा। हाँ। इसमें क्या है? ये तो कोई काम कोनी। ये गत्ता बिक जाओगा 8-7 रुपया का। ओह। हे भगवान, ये म्हारी गरीबी कद खत्म करेगा? म्हारे भी 16 दिन ला दे, सारी दुनिया अमीर बना दे। म्हारे नसीब में ठोकर खाणी, लोगां के जूठे खाणे, ये लिख राखे हैं के? चलो, एक बार तो इतना ही ले जाऊं, बाकी तड़के रोटी का जुगाड़ करना है, तड़के ले जाऊं, या बोतल ले जाऊं एक तो। ले, लोग ठंडे पियो इतने बड़े बड़े, म्हारे नसीब में पाणी भी ना है। हे भगवान, तेरी माया, किते धूप, किते छाया। एकाधा घर है, कदी रोटी मिल जाए ना, तो पेट भर जाएगा। दो दिन तक एक निवाला भी पेट में ना गया है। देखा नहीं। हे भगवान, इतने माड़े कर्म क्यों दे दिए मन्नै? चंपा। हाँ बाबू। हाँ बेटा। हाँ। क्या हो गया मेरे बेटे के? रो क्यों है? ना बाबू। हैं? रोंदी कोनी मैं। ना मेरे लाडो, बता के बात बता। ना। किसी ने किमे कह दिया तेरे ताई? ना बाबू, माँ की याद आ गई थी जद आंख्यां में आंसू आ गए। तेरी माँ की याद तो मन्नै भी घणी आवे बेटा, फिर कित ल्यावां? उस जगह जाओड़ा कोई वापसी नहीं आया सै, तो तेरी माँ कित आ जाएगी? हाँ बाबू, मैं भी न्यू सोचे जाऊं, मेरी माँ के गेले मैं भी मर जाऊं, नहीं तो ठीक इसी बात करे बेटा, न्यू ना बोल चंपा, तेरा बाप का कालजा पाट जाए बेटा। तो और मैं कल्ली रह गई, के करूं बाबू? कल्ली क्यों बेटा, भाई रहा है तेरे, तेरे माँ रही, मैं रहा, क्यों कल्ली है तू, न्यू बता। रहण दे बाबू, तन्नै सारी बातां का बेरा है, भाई है तो भी के फर्ज निभावे वो। कोई बात नहीं बेटा, जिसा भी है भाई तो सै, हैं? इसी इसी बांड है जिनके भाई ने कोई आगे न पीछे, वो भी जिंदगी काटे। ये किसी के हाथ की बात कोनी, भगवान की लीला है। और देख, दुख किसमें कोनी पड़े मेरी लाडो, हैं? और जो भगवान आए ना रामचंद्र, वो भी 12 साल तो सोटा काट के गए, 14 साल बनवास काटे उनने। फिर मेरी जिंदगी क्यों माड़ी है? बचपन में मेरी माँ मर गई, ये भी कोई बात नहीं। ये सुन मेरी बात, मेरे देख, देख, तेरे खातर एक चीज ले आया हूँ मैं, देख, मेरी बेटी का किसी राजकुमार के लिए ब्याह करूंगा, देखिए, हैं? मौसी सा व्यवहार करे, जणू कोई मैं दुश्मन हूँ उसकी। ना, कोई बात नहीं, तेरी माँ सै बेटा, मौसी नहीं कहा करते। अरे देख। तो डांस है, ये के लिए आया? ये चंपा खातर बनवा के ले आओ, छोरी ने ब्याहवांगे तो फिर काम। अच्छा, तन्ने घणी सोच है छोरी की। तन्ने छोरे की सोच कोनी, छोरा ब्याहण जोगा कोनी हो रह्या। तो छोरे ने ब्याह लेंगे, छोरा खातर भी बनवा लेंगे, इसी के बात सै तो। छोरी ने पहले ब्याहवांगे, बड्डी सै उसते या। गेहूं बेचे थे, उसमें घपला करया है यो। ना, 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 वो तो मनसा लेवै था, फिर मैं बोला भाई, मैं धीरे धीरे पीसे करके दे दूंगा, मेरी बेटी खातर ही बना दे। के बात सै, तन्ने मेरे पे भरोसा कोनी के यार, मेरे छोरा पे? बाबू। हम के इसने नांगी बुच्ची घाल लेंगे, और घाल भी देंगे तो के पड़या है इसका आड़े? बाबू। तो स्याणी, मैं बोझ हल्का करूंगा, थोड़ा धीरे धीरे बनवा लेंगे, के बेरा भी ना पटेगा और टूम भी बन जाएंगी। बाबू। तू बता दे, तन्ने या दिखे सै, मैं कोनी दिखदी? हाँ, अगर अपना छोरा ना दिखदा। माँ ठीक है, इब भी के तावळ लाग रही है, फेर बन जाएगी टूम। मन्ने कोई टूमां की जरूरत कोनी। किसी बात करे बेटा? थारा आशीर्वाद की जरूरत है, वो ये दे दियो बस। मेरी लाडो, देख, बाप ने चिंता हो है, माँ ने चिंता, तेरी माँ ने भी चिंता सै, कहण लाग रही है। हाँ, क्यों रो रो के लाग रही, तू आड़े खर्चा करने। देख दे, लाग जाएगी मनहूसी। कोई ना, बालक सै, पुचकारा कर इसने। बालक, बालक कह के ना, इसने पागल बना देगा, या सारी उम्र बालक ए रही रह गया, बड्डी ना हुआ। लाडो, रोया नहीं करते, अशुभ है रोना घर में। ठीक है बाबू। हाँ, और हंस हंस रहा कर बेटा, हैं? अब मेरा मार के दो चार बेटी सैं, बता। बता, ऊँ न्यू कह देगा, अब मन्ने तो क्यां का ना बेरा, देख कितनी भारी भारी ल्याया सै। तो स्याणी, देवे तो कोई ढंग की चीज देवे, नू के नाम करवाना है बिना। मेरे खातर तो ना ल्या के दे। भाई बेटी चार दिन, बेटी की बड़ी मेरा इतना। कोई बात नहीं, तू पहर ली तो और बनवा लेंगे। के बिजली पड़ गई तो? बनवा दूंगी, जरूरत नहीं है जान की, कुछ भी करण की। ठीक सै, एक रुपये का हिसाब किया करो, तो मैं कह दूंगी जमीन में, भाई के लिया था अगर फसल बेचण। हाँ बाबू, देख मेरी माँ कितनी सुथरी लागे। ठीक है माँ, तू पहर ले ये। तेरे कहे तो पहरूंगी। देख ले अमीन, तेरे बाबू ने मेरा सब साचा लिकड़या ना। अरे बैठे बैठे रसोई में यही सुणूं था, कितने तड़ा तड़ा टूम गढ़वा के ल्यावा है। तो बेटा, मैं तो थारे खातर ल्याऊं सूं, किते बाहर थोड़ी दे के आया सूं। या भी तेरी बाणे है। मेरे खातर ल्यावा तो गुट्ठी बनवा के ल्यावा है सोने की, चैन गढ़वा के ल्यावा है सोने की। भाई, फिर तू भी बनवा लिए, बाबू के नाटे तने। तू तो बोले है ना। अमीन, एक बात बता, मैं तो तेरा ही बोझ हल्का करण लाग रहा बेटा। कल न तू पीसे लावे, मैं दो दो पीसे इकट्ठे करके और ले आया भाई। तेरी ओ काम म्हारा सै, तेरा नहीं। हमने के घालना, इस घर के नहीं घालना। तू अपनी दो रोटी खा टेम पर। बाबू, मैं रोटी ल्याऊं, घाल के, बैठ जाओ तुम। कोई बात नहीं बेटा, रोटी मैं बाद में खा लूंगा। हाँ, रोटी कोनी बच रही। और या बढ़िया सांझ वाला वो खा लिए। कोई नहीं बाबू, रोटी बनाई कोनी? खा ली। छह टिकड़ तो एकली खा जे है, दो रोटियां की खुराक कोनी होंदी ओड़ बालक की। कोई बात नहीं, मैं दलिया खा लूंगा, चंपा नहीं कि मैं ना कर, और कम रोटी होगी होंगी, कोई बात नहीं। बोल जानी इसके हाथ कटा। ठीक सै, तुम बैठक में चलो, लाओ मेरे माँ घाल के दलिया। लासी में खा लेगा के? हाँ, लासी में ले दी मैंने तो। है कोनी, देख ले। तू करया करे किसे के काम, करया करे किसे के काम। अब दुनिया की कोई मन्ने किमे कोनी करे। ये फिर भाजा की के, तू बता दे। मैं जान कटवा के तू। करा किसे? ना, कोनी करती, हाथ जोड़ूं मैं। सुन, जब किसे ने मुंह पे बता दी ना तना बाहर। अब मैंने कुछ कहा है, तो तेरी चाम तार ले, समझ गई? ना, कुछ कोनी बतांदी मैं। या देही पर खाल सै ना, ये भी तार लूंगा। समझ गई? हाँ भाई, समझ गई। चुप चाली, एक भी आंसू तले नहीं पड़ना चाहिए, फर्श खराब हो जाएगा। ना। मनहूसी फैला रखी है, 24 घंटे रो रो के ना दिमाग खराब रखा है। घर सही हो। पोचा मार रहा है। देखिए कोनी। सुन की गए? हाँ। लगे तो। प्रियंका। ना तो डांगर छोड़, एक आकी आ जा। के कंडे के लिए कंडे हो रही है? चल जा कोई हाथ में। तो के करूं, डांगर छोड़ दे तो कोन्या, दो बथेली आयो बेटोड़ा, ये बोर तो आड़ा बैठ सा कोन्या। बेबे, डांगरां आलियां की तो इसी शर्म बाज रही है, जोड़ा काट दे हैं, चाहे किसी का नुकसान करो, चाहे कुछ भी, जमा नी संभाल दे। एक गायां का ऐसा काम कर रख्या सा, दूध पीवे तने दूध पीवे, फिर इन्हें सूनी छोड़ दे, बेचारी रोड़ा पे भटक दे, हांडे जा और गलामा काट दे हैं, दुनिया ना स्वाद आ रहे हैं, दूध पींदे मीठा लागे, न्यार गेर देनी आंगा लागे है। तू कित ओड़ जा दुफारी दुफारी? ए बेबे, मैं भी बिटोड़े का अंत आई हूँ बेटी। तने बेरा वा निरभाग म्हारा छोरी, करणा धरणा कुछ नहीं आंदा, न्यूए तो घर में पूरे में गू खिंडा रखे, न्यूए बिटोड़ा में एक जोटा लाग गया संगवान देनी। अर न्यू करेगी, ना माँ, मैं कर आऊंगी, ना माँ, मैं कर आऊंगी। पड़ोसी तो न्यू सोचते होंगे, अगर इसकी माँ ने तो हाथ नहीं लाण देंदी, और करना भी नहीं, और बैठना भी नहीं। काकी, उस गेल तो काम हो रहा, ना खुद करे, ना तने करण दे, हैं? गोबर मचवा देगी, न्यू तो वा ढूंढ में। संगवा कै आई हूँ। धमका दिया कर थोड़ी घणी। ए बेटी, बिना माँ की है, के धमकाऊं? मन्नै खुद शर्म आवै है, माँ परमात्मा भी बुरा मानैगा। या तो ठीक है काकी, फिर न्यू है, सिखाणा तो तन्नै ही पड़ेगा ना, फिर कल नै आगे उलाहने देंगे। फिर इस चीज नै तो वा ना समझती। अक भी माँ नै न्यू कहेंगे, माँ कोन्या थी, मौसी थी, कुछ काम कोनी सिखाया। वा तो उल्टी लेके पड़ै, न्यू सोचै कि मेरे नै काम क्यों बतावै है। अच्छा, न्यू कहूँ थी प्रियंका, कोई एक छोरा बता इस खातर, मैं तो इसकी पीले हाथे कर द्यूं। छोरा? छोरा तो मैं बता दूंगी काकी, और मेरी रिश्तेदारी में पड़ा है, सुथरा काम सै। एक काम कुम चाहे किसा ए हो, चाहे भिखारी हो, मन्नै तो या बारणै तै ठाणी है बेटी। मेरी ना छाती में राध के राखी प्रियंका, तन्नै कोनी बेरा। 6 महीन्यां की थी ये दिव्या, जिब मेरा परथा करया था इसके बाप के गेल्यां। धोरै सुआई, गुद होया, अपणा यू नमीन होणे के बाद दोनुआं तै मन्नै दूध प्या राख्या अपणा, हैं, अर इतनी भी बात कोन्या मानती। अर काल नै जब मेरे छोरे का ब्याह होगा, या बहू पै भी इसा ए असर गेरेगी। मैं सोच रही हूँ, पहले इसे की रांद काट द्यूं। ए काकी, या बात तो तू ठीक कह है, मन्नै तो देखी सै, कितणे ध्याड़ां तै पाली अर अगली, तन्नै थोड़ी भी न्यू ना तेरी माँ सै को सै। अर भिखारी आली तो इसी बात सै, हम दूसरे गाम में नी जाया करां, तेरे बेटे का दोस्त रह्या वो प्रवीण, ओड़ै देख्या मन्नै कई बै एक हांडता, मन्नै इसा लागै सै उसकै आगे पाछे भी कुछ कोन्या। क्यों जब जाऊं ना, वो एक कमरा सा सै ओड़ै, ओड़ै पड़्या पावै सै। अरे कुरड़ी करड़ियां तो चुगे जा सै। ए, अपणा तो पेट भर रह्या है। हाँ, न्यू तो पेट भर रह्या सै। चोरी ठगी तो नहीं करदा, काम कर रह्या है, अपणा पेट भर रह्या है। परथा करावैगा तो इसका भी भरैगा। घणे बड्डे घर में ब्याहूंगी बेटी, देण नै भी चाहिएगा। जब ए तो तन्नै बताऊं सूं। यू ठीक रहेगा जी। हाँ, तो तू सलाह करके मन्नै बता दिए। सलाह किसकी लेणी है मन्नै? मन्नै ही करणा है यू तो, ये सारी जिम्मेवारी तो मेरे सिर पर गेर राखी है तेरे काका नै। ल्यो, फिर जमा ए सही, ठीक सै, मन्नै तेरे ती बता दी, और तन्नै करणा हो जो बता दिए, हैं? ए, मैं तो काल कर दूं। बता दूंगी मैं, कड़सी बैठा सै वो, देख लियो, कर करा कर बेसंग काट द्यो ना, के बेरा के के नाम लवा देगी थारे। फिर वो आए तो सोच रही हूँ, जै या घर तै पां ठागी ना, तो काल मेरा छोरा भी कोनी ब्याह जांदा है। हैं, न्यू कहेंगे इनकी तो छोरी भाज रही है। हैं, अर तेरे काका नै माड़ी भी सोच सै कोन्या, वो तो न्यू सोचै अक मेरी छोरी बरगी तो पूरी दुनिया में छोरी ए कोन्या, अर मेरी जणू दुश्मन सै। ए काकी, काका तो छोरी के प्यार में आंधा हो रह्या सै, उन्नै ना तो थाम दिखदे अर ना मेरा देवर अमीन दिखदा। उन्नै तो बस वा एक चंपा दिखै सै, बेरा नी सै के राम तै मिल के आ रहे सै। तू बेटी, तेरा भला करेगा परमात्मा, मन्नै तू छोरे तै मिलवा दे। टेम सा काढ कै नै, इसे घर में जाण की है, लिपण की न पोतण की, नहाण की न धोण की, गिरकाण का तो बतेरा बेरा है, पर घर नै कौण संगवावैगा? काकी, एक बात बता, या बात तो ठीक है, इसे घर में जाण की, क्यों अमीर के घालैगी ना, तो ओड़ मुंह पाड़ेंगे। हाँ। कड़ै तै पुगावैगी। मुंह भी पाड़ेंगे और सफाई पताई भी करवावेंगे, काम भी तो घणा हो जाए। उलाहने तो नहीं मिलेंगे। और तन्नै है ना, मिलणा हो ना, जब बता दिए, मैं मिलवा ल्याऊंगी, के 2 कोस यो गाम सै। ए, मैं तो कल फ्री हूँ। ठीक सै भी, आ जाइए 10 बजे सी, और फिर चाल पड़ांगे आपां। ठीक सै बेटी, यू काम करवा दे। मेरा भी बण गया और घर नै जाऊं थी मैं। इन्हें तो मैं थिवा दूंगी, कसर रह रही हो तो, जिस दिन थे दिया तो 2 बजे थे लिया, जा डांगर छोड़ देंगे तो। अब देख प्रियंका, तेरे मेरे बीच में बात सै बेटी, मन्नै के भुंडी लागै सै, के हो गया, मन्नै जाम ना राखी है तो मेरे आदमी की, हैं? पर इसकी भलाई की मारी सोचूं हूँ, अक भाई नै उलाहने ना मिलै, हैं? अर पेटा ना या आगे जाके ना। तो काकी, जब ए तो मैं कहण लाग रही हूँ, मैं भी समझू सूं, मैं भी एक माँ सूं, हैं? काल नै नी घरां बैठी भुंडी लागेगी और गरीब बेसंग हो, पेट तो पालेगा। हाँ, वा ए बात, बस इसा ए चाहिए बेटी। ठीक है। चाल, चाल लांगे। आ जा, बता दिए मन्नै। कहेंगे, ये दोनों काकी बेटी हैं, बात ना सपड़ दिन की। के हो गया जी, न्यू तो हम नहीं बतलाओगे तो और कौन बतलाओगा? बेरा नी कितनी वार में आओगा, आधा घंटा हो गया आड़े खड़ी ने मन्ने, और किसी ने देख ली ने तो बेरा नी घरां जाके और कह देंगे। और मैंने कह रखी है, तोला आ जा कर तू। के है? कितनी हाण होगी मन्ने आड़े खड़ी ने? फिर क्या हो गया? कितनी हाण होगी? इतनी बाट भी नहीं देख सकती मेरी तू? तू देखा है मेरी बाट? कद कोन देखदा? रहण दे, एक दिन फोन ना करूं ना, तेरी आंख बाहर लिकड़ आवे। आंख तो बाहर आप ए आ जाए, जी भी तो कोन लागे तेरे बिना मेरा। हाँ, मेरा अच्छा लागे है जी। अच्छा, न्यू बता। ओ हाँ। तेरी की। बस इब घड़ी कानी देखे जाइए, इब तो आया है और 10 मिनट में नू कह देगा, जाऊं हूँ मैं। आज ना जाऊं, आज मैं पूरा दिन की परमिशन लेके आ रहा हूँ। इसा के कह के आ रहा है? मन्ने कहा है, मैं कॉलेज में जाऊँ और म्हारी पार्टी होगी, सांस नहीं बढ़वाऊँ घर में। फिर तो बढ़िया है, आज सारा दिन मेरे गेला रहो। आज सब दिन घुमाए, फिर न्यू इतना कड़ै कड़ै जाणा। मन्ने जाणा है, पहले तो मैं किते कोन जाणा, मन्ने तेरी गेला बस टाइम स्पेंड करना। जाणा है, किते कोन जाणा, सारा मूड की इसी तिसी कर दी तन्ने। फालतू नहीं बोलण लग गया कि? फालतू? ना रे, तेरे होंदे फालतू मेरी जुबान भी ना लिकड़े तेरे आगे। मेरी बात सुन ले। बोल। घरां मेरे रिश्ते की बात चल रही है, चाहे तो अपणा घरां बात कर ले, अर नहीं कोई और ब्याह ले जाएगा ना, पाछे खड़्या होके देखिए। मेरी बात सुणे, और किसी बरात तेरे घर बाणा गाण कोन दूं। हाँ, जब ए तो कहूँ हूँ, अपणे घर ने बात कर ले। बात के करणी है? घाल के माला चाल पड़ांगे, करके कोर्ट मैरिज। मान जाएंगे थारे घर के? मान जाएंगे। मेरे आगे किसी की फालतू बोलने की औकात कोनी है। फिर मन्ने मेरे घर क्यां की चिंता है? तन्ने कोई चिंता नहीं होनी चाहिए बस। मेरी कोई बाकी काम अपणा छोड़ दे। म्हारे घर क्यां न्यू कह दी ना मन्ने, असल में मेरी माँ की में बाबू सै, उसका थोड़ा दिमाग से सटक रहा है, वो पागल सा हो रहा है। ठीक सै, मेरी भाभी कहवै थी, बोली परसों रिश्ता आले आवैंगे तेरे, तो एक काम करांगे, आपां परसों एक खिंड जांगे आड़े तो। तेरी भाभी ने कह दिए, फोन आया करे ना, उसने एक बात कही है, इस घर में रिश्ता आले नहीं आने चाहिए। मानदी तो कोनी, वा न्यू सोचे कद सी इसकी आड़े तै रांद कटे और मेरा राजपाट हो जाए। बस थोड़ा सा माँ मेरी बात मान ले है। मैं कहूँगा तेरी भाभी ने फोन करके। क्यां ने कहणा है, जब ब्याह करणा है आपां ने। तो बात तो वो करे है मेरे ते, एक बार कह दूंगा। उसे ते बतला लिया कर, फिर मेरे कने फोन करने की क्या जरूरत है तन्ने? तू न्यू रुस्से ना, मन्ने बहुत अच्छी लगे। हमने बेरा है, धक्के ते इसी इसी बात करे है। अच्छा, इसका मतलब यो कि मैं तो वो है, बस लोग दिखावा प्यार करूँ, है ना? यार, मैं न्यू कोन कहंदी। ना, बात इसी करे तू। मन्ने चिढ़ हो जा, तू और किसे ते बात करे जब। तो तेरी भाभी ते बात करूँ हूँ, और किससे बात करूँ, बताइए। तन्ने बेरा कोनी, वा भाई आगे बता देगी और अपने राज खुल जाएंगे सारे। फिर बताए जाएगी, अपना के लेगी भाई आगे बताओगे तो। अपना किमे नहीं हो सकता। देख कितना अच्छा मौसम हो रहा है, चल किते घूमण चलांगे। अच्छा मौसम बड़ा आजा। बेईमान है, है ना? रहण दे घणा तू गायकार बन। सुन तो, कित जा है? चलना है तो, मतलब आड़े खड़े हैं, तन्ने सुहान कोनी के? आड़े कोई देख लेगा, और चल बाहर चलांगे किते। तो प्यार करे ना, तो डरना कोनी किसे ते, ठीक सै? कोई देखे जाओ। अरे मैं डरदी कोन्या। तो? गाम का डर लागे है, कोई आड़े देख लेगा। पर गाम वाला ने कह दिए थारा बटेऊ सै। किस किस ने कहूंगी? सारा गाम ने कहे। ब्याह होए पाछे अपने आप कह दूंगी, चल। तेरे बड़ा तगादा लाग रहा। एक काम कर आपां, देख, मैं रुपये भी ले रहा हूँ घर तै। पहले चालां फिल्म देख। ठीक सै। ठीक सै, फिर मॉल में चलना है। कि मैं ड्रेस लिया आऊँ, फिर तू ले आइए, कदी मैं ले आऊँ। ठीक सै। ठीक सै। और फिर कड़े चलां फिर? फिर उसमें चलांगे, वो फन पार्क नहीं आ रहा है? हाँ, भिवानी में। ठीक है। उसमें। फिर उड़े चालां। देखी जाएगी। आज फुल खर्चा करना है यार, वो भी तेरे ऊपर। ठीक सै वो तो। और वो तेरी बेबे थी घर ने, उसका किमे? उसका जिक्र चाल रहा सै बस, टपाई में टपाई है बस। अच्छा। और कौन रखा उसने? ना मैं देख के राजी, ना माँ देख के राजी। बाबू का धक्का लाग रहा था, तन्ने बताऊं तो दिमाग सटक रहा थोड़ा थोड़ा। अर मैंने कल फोन करया था, तन्ने ठाया नहीं। अरे कल बिजी था यार, काम भी संभालना पड़ा। मैं बिजी रह जाइए, मेरे फोन के जरूरी है तेरे खातर? मेरे खातर तू जरूरी है, फोन नहीं। अरे फोन ठाने की जरूरत तो कोना, तन्ने भी ले जाऊंगा। ठीक सै, चाल इब। चल, मैं तेरी गाड़ी बना लूं। राम तेरी माया। अरे राजवीर। शिल्लू भाई, राम राम। राम राम। मैं तेरे धोरे आऊँ था घर ने। के बात भाई, बता, इसा के काम हो गया? अरे काम तो के हो गया, वो अपनी छोरी कोनी? चंपा? हाँ। हाँ, हाँ, बता। एक छोरा सै रिश्तेदारी में। अच्छा रे भाई। हाँ, नौकरी लग रहा है। अरे फिर तो मौजे न हो जाएगी। जब कहो है तो बात चलाऊं। भाई, बात चला लेगे, बात करे लिए। देख, बिन माँ की बेटी है, तन्ने तेरी भाभी का तो बेरा जिसी सै, अरे, जिस करके तो कहूँ, उसका मन्ने बेरा, जिब्बे तो मैं तेरे ते बात करूँ हूँ। मन्ने नू भी बेरा तेरी घर में चलती भी कोनी। भाई, के करूँ, ये मन्ने तो उस टाइम ने सोची थी, अब उसकी माँ गुजर गई, ले मौसी ले आऊंगा। अरे भाई, छोरी पल जाएगी। भाई। माँ मिल जाएगी छोरी ने। सोची थी किमे भाई, अर वो कहना है किसे के, स्याणा आदमी के, जेर में तै लिकड़गी अर कुएं में पड़ गए भाई। वा कहावत झूठी कोनी, वो कहा करने बोले, मौसी तो चून की बुरी हो। भाई, मेरी लुगाई ने तो साबित कर दिया बात, मन्ने बेरा है, मैं बोल कोनी सकूं। ये वो दिन टूम बनवा के ल्याया था छोरी खातर, मान ले धीरे धीरे के मैं इकट्ठा कर दूंगा, जानी हड़प ली भाई। अरे और बेटा उस तै बाहर के। किमे टूमां की जरूरत कोनी, वो इतने गिरे हुए आदमी कोनी, बहुत बढ़िया है। अच्छा भाई। हाँ, लेकिन एक बार भाभी तै जरूर बात कर लिए। तो न्यू सै, तड़का मैं जिकरा चलाऊं और वा नाट जाए, फिर आदमी की बेइज्जती हो। हाँ, बेहुदा हो, बेमतलब आदमी। देख भाई, कोशिश तो या है, मेरी बेटी बड़ा घर में चली जा, सुखी परिवार मिल जा। आड़े तो बेचारी ने सारी उम्र आधी बार टूक मिले हैं, आधी बार कोनी मिले। वो ही तो, उसने देखा जिब्बे तो मेरे या ध्यान में आगी बात है। मैं छोरी का जो थोड़ा सुथरा घर में रिश्ता हो जाना है, तो बाकी बचोड़ी जिंदगी सुख तै कट जाएगी। भाई, बात करूंगा, देख, बाकी हाँ मैं सिल्लू की ढाळ भरूं। हाँ, वही तो। वो डंकणी तन्ने बेरा है नी करना जिसी सै। भाई, मेरी तो आत्मा ऐसी है, मैं तो कहूँ भगवान तेरा भला करे भाई, रिश्ता हो जाए तो। ठीक सै भाई, कर लिए बात, और तो मैं के कर सकूं, मैं तो करवा सकूं। आदमी बढ़िया है, किसी प्रकार की कोई दिक्कत नहीं आवेगी, ये बताऊं तो। भाई, वो तो तू तो सही कहे है, लेकिन या मानने की जब की बात सुने, हैं? तूड़ी ताड़ी ढो ली? भाई, लाग तो रहा है छोरा वो, मैं तो खेत में जाऊँ और आ जाऊँ भाई, मेरे तो बस की बात रही कोनी, मौसम भी खराब होंदा रहे। देखो, मैं भाई, वो वाए बात सै ने, जांदी है किमे न किमे बकवास करण लाग जा सै, हैं, कि आड़े इस्ती सी कराओ, तेरा काम बस का ना, उठा जा ना, बैठा जा ना। फिर भाई, मेरा खेत में जाण का मन कोनी करे, मां भाई, तू कर, तेरा काम कर, मन ना। ठीक सै भाई, देख ली, बाकी छोरा भी तेरा कोनी काम कर रहा है, दिक्कत या भी है ना। भाई, रोला तो आड़े सै, छोरा ही काम का हो तो माँ ने बोलण नी कोनी दे। वही तो बात है। माँ ने इसा जकड़ राख्या है वो, बस बुझे ना। बेरा ना के घुट्टी प्या राखी है। सही कहा करें भाई, माँ के ऊपर पूत, पूता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। मेरा अमीन तो भाई पूरा है माँ पे जा रहा सै, समझा ना? ठीक सै भाई, छोरी की करूंगा मैं बात, हैं? इस छोरी की मारी थोड़ा जी जला है भाई, इसकी माँ बचपन में ही गुजर गई थी। बेचारी ने तो क्याहें का सुख कोनी देख्या इसने। वाह, लुगाई तो करम फोड़ गई भाई मेरे तो। उसकी जगह मैं मर जाऊं ने, तो कम से कम रंडापा काट ले वा। अपने छोरी ने पाल दे, हिम्मत उनने का रहा, इनने का रहा ना भाई। भाई, सब कर्मा के लेख हो। बस पिछले जन्म भाई कोई बुरे कर राखे थे सिल्लू ने। किसी ने कही थी, बोले, कर्मा के लेख उघाड़ उघाड़ देख। बस, के करां तो भाई, इब न्यू है ना, उनने न्यू को न्यू करना है ना, तू चुप हो जा, जो मैं कहूँगा ना, वो करूंगी ना, वो करना पड़ेगा। अरे राजवीर, जिस घर में लुगाई की चालण लग जाए, वो घर के कदे बस्या कर? भाई, के करूं तो न्यू बता, कित लिकड़ूं मैं? किते मोटा बन जाऊं तो मेरी बेटी कानी तरस आवे मन्ने, ना मैं तो घर तै कदे का लिकड़ जांदा भाई, इनके माँ बेटा ने देखी। राजवीर, या करे तो सै, लेकिन इसके करे होड़े देखिए, एक दिन इसके आगे भी आवेंगे। भाई, भगवान तै डर के, भगवान तै डर के मैं तो न्यू ए कहूँ, परमात्मा, मेरे गेली जो बुरी करी है ना, तू देखण लाग रहा सै, और मेरी बेटी गेली करण लाग रही, मन्ने के बेरा कोनी, मैं रोटी कोनी खांदा भाई, हैं? लेकिन करूँ के, जोर तो कोनी चलता। चल ठीक सै, करिए बात। ठीक है भाई। ठीक सै। ठीक है, राम राम भाई। राम राम। ठीक करूँ बता, सिल्लू ने कही तो थी, इसका आगे जिक्रा करूँ कि नहीं मेरा ना। किसे ढाल बैठा है, के कोई मर गया के? ना मरे क्यों, भगवान इसी क्यों करे? करण में कसर भी ना घाल राखी। बेटी ने देख ले, उसका थोर सा मुंह चढ़्या रह, तन्ने देख ले, तेरे 24 घंटे रोण रोणे नहीं खत्म होंदे। के करके छोड़ोगे इस घर में? तो मैं किमे स्याणी बोल लिया हूँ तन्ने, मैं तो बैठा था आराम से। आपे आप बोल्या जा, पागल हो रहा है। पागल क्यों हो रहा हूँ? वो सिल्लू मिला था, इब खेत कानी जा था वो। फिर के हो गया? वो न्यू था भाई, भाभी ने बुझ ले, चंपा खातर एक छोरा रिश्तेदारी में लाग गया, लुक गया। तन्ने कही होगी उस तै? अरे स्याणी, मन्ने कोनी कही उस ताई। तन्ने न्यू बता दे, मेरे पर भरोसा कोन्या, मन्ने देख राख्या छोरा और पक्की भी कर राखी है। तो मन्ने न्यू ही कही है भाई, तेरी भाभी करेगी, उसे ढाल करेगी भाई, उसे ताई मन्ने तो सौंप राख्या सारा काम। फिर उदन तन्ने सुण्या कोनी था, मन्ने कही मखा मैं देख लिया छोरा। वो न्यू कह था भाई, नौकरी लाग रही है, ज्यादा मैं थोड़ा न्यू सोचूं ना भाई, तू सोच ले तो भाई छोरी नौकरी आला के चली गई तो सुख पा जाएगी। छोरी नौकरी आला के चली जाएगी, सुख पा जाएगी। वो तो बाहर रहेगा और घरां उसने सासू ननद दुरानी जिठानी पीटेंगी। हैं, दिमाग खराब सै के? मन्ने छोरी का रिश्ता इसे बढ़िया घर में तय कर राख्या है, मेरी दुश्मन कोन्या। के हो गया, मेरे पेट की ना है तो, पाली तो सै मन्नै। या इस बात की के कहण की जरूरत, स्याणे नै तो बेरा, तू लाड तो घणे करे, पर पता है। वो बस दिल की काहली कोनी, बस गुस्सा आ जाए, बस छोटी मोटी बात, बालक गलती कर दे तो कोई। गलती तो सारी हाण हो है, कद ताईं बर्दाश्त करूं मैं? बालक तो करै करै, और बूढ़ा लोग होकै तू ए कर दे है, हैं? तन्नै कती ए भरोसा कोनी मेरे पै। ना स्याणी, इसी बात क्यां तै करे, मन्नै कद भरोसा कोनी करे तेरा? सारी उम्र तेरे भरोसे पे तो मैं आज जिंदा हूँ, ना तो मर लेंदा कदे का। ना नू बता, तन्नै के जरूरत है लोगां के कहण की, हैं? जिब हम रहे मदी, कोई तेरे पर जिम्मेवारी नहीं गेर राखी। मन्नै कोनी कही, वो तो कुदरती मिल गया था, मैं खेत का। इब मिला ना, न्यू कह दिया, भाई हमने तो कर राख्या है, अर बढ़िया घर में कर राख्या है। हमने बेरा हमारी बेटी किसे घर में देणी है। ठीक सै स्याणी, मैं कह दूंगा। फिर तू नू देखिए भाई, कोई बालक चंपा के बराबर का हो, न्यू नहीं हो भाई। बराबर तै भी 21 तो होंगी। न्यू मत सोच अक 19 देखांगे। ना, ठीक। छोरा भी गाभरू हो रहा है, बालक कोनी रह रहा, उसनै भी सारा ज्ञान सै। हाँ, मैं नू सोचूं था, सच्ची चंपा का हो जाए ना, तो आमीन नै भी ब्याह लेंदे, गाभरू हो रहा है भाई, यो अपने पैरां पै खड़ा है, अपने खेती बाड़ी संभाल रहा है, और अपना भाई गुजारा करण लाग रहा सै। ये मेरे तै देख काम बणे कोनी स्याणी। तन्नै कहवै कौण है काम करण की? जिब छोरा करण लाग रहा, मैं करण लाग रही, थोड़ा मोटा छोरी करवा दे है। अर मैं न्यू सोच रही हूँ, पहले छोरा ब्याह गया, बहू आ गई, हैं, छोरी गेली के बेरा क्यूकर राखेगी, हैं, म्हारे पै देखी जा है, छोरी बहू नै धमकावैगी। चल, म्हारी तो बालक सै, थोड़ी मोटी गलती कर दे, हम डांट भी द्यां हां। बहू धमकावैगी मेरी आंख्यां के आगै, आच्छी लागेगी? मैं पहले अपनी बेटी के पीले हाथ करूंगी, बाद में छोरे नै ब्याहूंगी। हाँ, ठीक है स्याणी, नू तो फिर के बेरा भाई नणद भाऊज की बणे कि ना बणे, सौ तन्नै बेरा आजकल किसी आवैं हैं, आंदे घर में पाड़ तुवाड़े करवा दे हैं, हैं? कोई बात ना, मैं सैलून में नाट जाऊँ, कह दूँ भाई, तेरी भाभी नै छोरा देख राख्या है बढ़िया। हैं, वो नू बोला, मन्नै एक दो दिन में जवाब दे दिए भाई, छोरी सूधी है तेरी, हैं? और भाई, भाभी नै तो बूझ लिए भाई, मन्नै भाई उसके बूझे बिना तो मैं किमे काम करूँ कोनी। हाँ, खूब बदनामी करवा दे मेरी न्यू, सारे गाम में डुंडी पिटवा दे, अक सारे काम उस तै बूझ के करे है यो। ये बात कहण की के जरूरत थी? ना, नू है ना भाई, बालकां तो संभाल तू ही करे है, मैं थोड़ी करूँ हूँ। तन्ने ही संभालने बालक, मैं तो अपने रोटी खा ल्यूं, बाहर लिकड़ गया हूँ। घर की न्यू भी कह सका था भाई, छोरा गाभरू हो रहा है, अर मेरे कानां में को भी काढ़ी थी भाई, मेरे पै हाल्या टाल्या ना जांदा, हैं, अर छोरा देख आया, जरूरी इतना मेरा नाम लेना बाहर? वो जो घर में हो रहा, वो तो सबनै बेरा है, तू ना करेगा तो मैं भी नहीं करूँ के? हैं? तू तो बिठा दिया हमने ठाली, इब तेरी जिम्मेवारी हम अपनी सिर पर ओढ़ रहे हाँ, तो तेरे वा भी बर्दाश्त कोन्या। ना, नू तो वो बड़ाई और करे था, नू बोला भाभी देवता लुगाई सै, हम इसी लुगाई कोनी। मैं बोला भाई तू तेरी भाभी धोरे चला जाए, नू बोला मन्ने तो टाल देगी, तू पक्की बात कर लिए भाई, बूझ लिए, बता दिए मन्ने। कह दिए थी, मन्ने बता दी तेरे तै, न्यू को भाई छोरी का रिश्ता तो पक्का कर राख्या है, न्यू को मैं भूल गया था। ठीक है, अर क्यों न्यू को भाई, अक उसकी माँ अर अमीन गए थे, न्यू को भाई मैं ही गया था, मेरा दिमाग में कोन्या रही थी या बात। ठीक सै। ना, ठीक सै तो, हाँ। कोई बात नहीं। अरे तौले पीले हाथ कर देंगे, बस घणा टेम कोन्या लाऊं मैं। छोरे के भी रिश्ता आले कई आवे हैं, कई तेरी बेबे ने बता ली, कई मेरे भाई ने भी बता लिए। एक दिन तेरे मामा के छोरे का भी फोन आ रहा था, हैं, अक छोरे का रिश्ता ले है के। मैं सोच रही पहले अपनी बेटी के पीले हाथ करके ना, फेर छोरा ने लपेटांगे। ना, ठीक सै स्याणी, या अपनी जिम्मेवारी पूरी होया पाछे अब गंगा जी नहा जावांगे बस। न्यू कह ना बेटी ब्याही जा ने तो बस माँ बाप निश्चिंत हो जाए। और गंगा जी से नहाए जा, इज्जत अपनी बेटी बारे ना तो उठ जा, तो तन्ने बेरा ना क्यूकर डुंडी पिट रही है लोगां की। और आमीन का खातर तो 100 रिश्ते आओगे, हमारे बेटा में के कमी है? कोई कमी कोनी। कमी तो हमारी बेटी में कौन सी कमी है, 100 जने मांगे हैं इसने भी, पर हम तो उस घर में देंगे ना जड़ै हमने ठीक लागेगा, हमारी छोरी का गुजारा आड़ै सही सै। नू थोड़ी हमने, अक छोरा नौकरी लाग रहा है, वो तो करेगा नौकरी, और मेरी बेटी बांदी की ढाल उनके आगे काम करेगी, और जी करे जो कुछ मार दे। नौकरी आले की कोई बहू है, गेल्या ले जा तो चल ठीक है, ना तो बिरान माटी राखे हैं। ठीक सै स्याणी, तू करेगी वो ठीक ए करेगी, मन्ने भरोसा है तेरा, कोई बात कोनी सी। मन्ने था रोटी बन गई है? हाँ, रोटी तो बन रही है, और ज्यादा टेंशन ना लिया कर तू इन बालकां ने लेकर। ले भाई, आज तो किम्मे ना पाया, सांझ की रोटी की टाल सी हिसाब तो। उफ। ये डब्बा तो प्लास्टिक का है, ये बिक जाएगा कि नहीं? लागै कोई आपके कुर्ते फेंक गया। एकली चादर सै, मैं धोंदा भी नहीं, या पहर लो। ये चादर ओढ़ण का काम आ जाएगा, बिछाण का। ये लिकड़ की पड़ गया, हे भगवान। एक घर सा दिखा है, के बेरा किमे खाण ने दे दे। चल। कोई सै के जी घरां? कोई है के? जी। जी, दो दिन तै किम्मे ना खाया है, एक रोटी मिल जावेगी? हाँ, हाँ, मिल जाएगी रोटी। हे देवी, बहुत भला होगा तेरा। ठीक है, ले आऊँ मैं। चलो। कौन सै यो? रोटी दे देंगे तो भी बहुत सै। माँ, रोटी मांगे। रोटी मांगे है? हाँ। राम राम माई। राम राम भाई। जी। ल्या दूँ माँ, पड़ी अपणा बोहिया में। हाँ, एक रोटी ला दो, मेरा गुजारा हो जाएगा। दो दिन तै कति खाली पेट हांडूं। रोटी पोण का सामान कोनी, रोटी पोण आली कोनी भाई तेरा, न्यू बता। ना तो मेरे रोटी पोण का सामान, ना रोटी पोण आली। तेरा यू इतना कबाड़ा चुग रहा, इसने बेचता क्यां तै नी? के जी, कल पूरे दिन कागज चुगे, 13 रुपए बिके। माँ, फिर तू ये बात क्यों पूछे इसने? रोटी देणी है, रोटी ल्या दे मसे। और आज यो 7-8 रुपया बिकेगा मुश्किल तै। खड़्या हो जा तू, देख तेरी किस्मत का तारा जागेगा, खड़्या हो जा। जी, मैं रोटी नहीं देणी तो कोई बात ना, मैं चल जाऊंगा। बेटा, धक्के ना मारियो जी। धक्के कोन्या मारदी। अरे, घरां आए मेहमान के कोई धक्के मारया करे? जी। मेहमान? के बोले माँ तू? माँ, यो के है? माँ, मेरे बापू ने बेरा पट गया नहीं। मैं इसको आवाज नहीं, तेरे लिए न्यू सोच ले, परमात्मा ने जोड़ी बना रखी है, इसतै बढ़िया बर तन्ने कती नहीं मिला, ना तेरा बाप ढूंढ सकता। ठीक है, कर ले, खा ले इसके गेल्या। माँ। और मेरा पीछा छोड़ दे, हाथ जोड़ूं। तो मैं कित ले जाऊं, मैं तो घर में भी कोनी। किते तू रहंदा होगा ना, उड़े ले जाइए इसने। क्यों? इसका रोटी पोण आली कोन्या। अरे ये चलती करा। तो मेरे तो जी रोटियां जुगाड़ भी ना, चून भी ना मारे पीपा में तो जी। या भी चुग लेगी, तू चुगे ना कागज। दोनों जने चुगोगे ने, कै रुपए हैं, कै रुपए चुगे दिन में? भाई, जी, तू भी लग गया। 15-20 रुपया का जुगाड़ हो जाए। 15-20 रुपए? हाँ। 15-20 के या चुगेगी, 40 रुपया जुगाड़ हो जाएगा। किमे तो चून आ जाएगा और किमे थारे सब्जी आ जाएगी। सेठ जी, किसी बात करो हो, या महलां में रहण आली, अर मैं रोडां पे भीख मांगण लाग भाई, बाबू ने आण दे और फिर फैसला कर लियो। तेरी बुआ बीमार हो रही हो तो के बेरा कै दिन में आओगा? हैं? जो मन्ने कह दी ना, वो पत्थर की लकीर है। तेरा बाबू नाट जाएगा जो मन्ने कह दी। सै उसकी इतनी हिम्मत है। इसने कित जाणा आपां, के पिछाणा इसने, कौन है यो? तो एक बात बता, जिसके गेल आपां रिश्ता करके आवां, उसने जाणां सां के? भाई, वो भी अणजाणो है। जांच पड़ताल तो कराई है उसकी। इसकी कर ली ना। जी, मैं चल जा थारे घर का मामला। रुक, रुक, कड़ै जा है। देख, माणसां बरगा माणस है, सुथरा छोरा सै, और तेरी जोड़ी भी सुथरी जचेगी। ले बेटा, ये थाम इसका हाथ, मन्ने तेरे हाथ में दे दिया, आज तो या तेरे घर आली है, ले जा। देख। इस गाम के रूख नहीं देखण देगा इसने दोबारा। रुक जा माँ। बस इतनी बात। रुक जा माँ, देख। ध्यान रख। जै भलाई चाहवै ना, तेरा बाप ने जिंदा देखणा चाहवै है, तो इसके लिए चुपचाली चली जा। भाई, बाप के के करोगे तम? वो काम म्हारा, हमने के करणा, जै तू अड़ै रही तो। भाई, हाँ। ना जुल्म करो, हाथ जोड़ूं मैं। बाबू के किमे ना करियो। तन्ने चाहिए ना, अपने बाप की जिंदगी चाहिए ना? हाँ, माँ। तो तू कर कह रहे है ना, कति सुटक जा। और सुन मेरी बात, इसके गेल चली जाइए और उल्टी बोहड़ के शकल ना दिखा दिए। कदे न्यू सोचा भाई, मैं इस घर में उल्टी आ जाएंगे। भाई। इस घर में तेरी कोई जगह नहीं है। मैं इसके गेल चली जाऊंगी, लेकिन बाबू के किमे ना कर दियो। हाँ, चली जाई तो हम किमे कोन कहां, जै तू आड़ै रही। देख, यो हाथ। बेरा कोन तन्ने फिर। यो जुल्म ना करो इस पे, मैं समझ गया। तू ले जा। के कहानी है। हे देवी, चल मेरी गेल। पहले तन्ने खुआऊंगा मैं, पच्छे खाऊंगा टुकड़ा। कितनी कदर करे तेरी देवी। आजकल के छोरे बेरा है। पां की जूती समझे हैं, बोलेंगे कुछ अर करेंगे कुछ, तेरी पूरी इज्जत होवेगी। जा। माँ, मेरे बाबू बिना मिले बिना कुकर जाऊंगी मैं? मिल ले तेरा बाबू तै, आगा आगा हो ले। बाबू ने तो आण दे एक बार। तेरा बाबू मन्ने कह दे, तेरी बुआ बीमार हो रही है, के कह दे लाग जे मेडिकल में। जावे कोनी। हाँ, चल जाएंगे जी, बस, बस। मेरे बाबू ने आण दे एक बार। आप न्यू कहो ना, मेरे घराली है या, तो थारा कोई कोन बनता कि मेरे घराली पे छो में आओ। हाँ, तो मैं अपने आप समझा दूंगा इसने। किसी पागल बात करो जी आप, के खुआओगे मन्ने, किधर रहोगे? पागल तो ये हो रहे हैं, तेरे बाप ने मारने की धमकी देने लाग रहे। उसकी जिंदगी के बारे में सोच, तेरी जिंदगी के बारे में सोच। मेरी जिंदगी जिसी भी मैं काटूं नी काम करके ने। कोई ना। ईब कोनी काटण द्यां। हम तन्ने कोनी नौकर बनाण दे, ठीक है? तू अपनी जिंदगी खुद जी ले। तू राणी बन कर रो। बस। भाई, हाथ जोड़ूं मैं, बाबू ने आण दे बस एक बार के। मैं न्यू कह दिया ना, गांव में मंदिर है ना, उड़ै माथा टेक दियो, चलो। सारा ब्याह हो गया। चलो। क्या हो गया? चलो, हट जा। माँ, माँ। जी, बस, बस, मैं ले जा रे इसे। माँ, माँ, भाई, भाई, खोल दे कुआड़। देवी, सुन। कित ले जाओगे आप? काम गई पीछे हो रहे। जी देखो, मन्ने गलत ना सोचियो। भाई। ना मेरा कोई गलत इरादा है। फिर माँ। मेरा घर चाहे किम्मे हो, यो थारे खात्तर नरक सै, मन्ने देख लिया। ताम चलो मेरे गेल, एक बार चलो मेरे कहे तै। थारे बाप की जिंदगी का वास्ता है तामनै। हैं? आ जाओ। मेरा घर चाहे किम्मे हो, फिर तामनै तो है ना, आराम तै राखूंगा मैं। इस जगह अपना छोड़ो तामनै। तू मन्ने कित लेके जाओगा? तेरा के ठौड़ ठिकाणा है, के मैं तन्ने जाणू? न्यू कहा करें, राम है ना, एक दरवाजा बंद करेगा तो दूसरा जरूर खोलेगा। थम चिंता ना करो, आड़ै तो तमनै कती ना रहने दूं। आड़ै तमनै भी खतरा है और थारे बाप ने भी। आज लग किमे खतरा ना होया तो इब के खतरा आवा था? अर इस जिंदगी तै अच्छा तो मरना ही ठीक है, एक बार मरे पेंडा छूट जाएगा। तम भगवान के ऊपर भरोसा रखो, वो 16 दिन जरूर ल्यावेगा। 5-7 दिन में तो रह जाओ, के बेरा इतने इनका गुस्सा शांत हो जावे, ये खुद टोहण देवे तो ना आ जावे, नहीं तम आड़ै आ जियो और के बेरा राख ले तमनै दोबारा ये। तेरा दिमाग खराब है के? कोई छोरी घर ते 5-7 दिन बाहर चली जावे, फिर वापिस आवे, उसकी इज्जत का के बने, तमने न्यू बेरा भी है? किमे सोच समझ के बोल लियो। कोई ना, मन्ने सोच समझ के बोल्या है, जो भी बोल्या है। हम दिखत के पागल हाँ, फिर दिमाग भगवान ने म्हारे ते भी दे राख्या है। माँ, भाई। कौन सुने ये? इनके बड़े बड़े कान हैं, फिर ये बहरे हैं फिर भी। आ जाओ, चलो जी। मैं कोनी जाऊं किते, उरे बैठी रहूंगी। नहीं, आड़ै तो ना रहने दो। मैं तो तमनै भगवान की कोई माया समझ के ले जाण लाग रहा। आ जाओ जी। ना धक्का करो आप, क्यों दुखी हो? तुम तो पहले दुखी हो। कोई ना, तेरे बाप की और तेरी जिंदगी खातर ले जाण लाग रहा। मेरे स्वार्थ में ना ले जांदा, इतना गिरोड़ा इंसान ना हूँ मैं। मेरे कर्म माड़े हैं, थारे भी कर्म माड़े हो जाएंगे। कोई ना। ना ले जाओ मन्ने, छोड़ दो मेरे हाल पे। बेमाता ने मेरे कर्म तो पहले के भिखारी आले लिख राखे हैं, उसकी चिंता ना करो तुम। आ जाओ। माँ, भाई। हरियाणवी नाटक बहुत बढ़िया बढ़िया लागे काढण तो। हाँ, यो आदम रह गया था, ये देखूंगी। आवाज कितना होगी इसकी। के बात, तू भी उदास क्यों बैठी है? मैं तो आया ही हूँ। पा गया तन्ने राह घर आण का। तो के करूं, तो वा बीमार ने किनाल छोड़ के आऊं? 10 दिन लाग गए अस्पताल में, उसके धोरै रहना पड़ा। और छोरा न्यू बोल्या, मामा तन्ने रहना पड़ेगा, तेरी बाहण धोरै और तो कोई सै कोनी अस्पताल में, के करूं बता फिर मैं? हैं? क्यां तै आ गया, इब भी उड़ै पड़्या रहंदा, आड़ै ओड़ बड़ा नाश हो गया। नाश हो गया? के बात होगी? हैं? चंपा कित गई? अमीन कित है? अमीन तो खेत कान जा रहा होगा। तो रो क्यों तू? किमे बात भी हुई होगी। अरे 10 दिन बाहर चला गया, तन्ने के बिजली पड़ गई सी? जिसने नू राख्या करदा ना, मेरी लाडो, मेरी लाडो, वा कटवा गई तेरी जड़ तै नाक। हैं? के कहण लाग रही स्याणी तू? मैं सही कह रही हूँ, जो तन्ने सुण्या है, वो ही कह रही हूँ। मैं तो खेत में जा रही थी, के बेरा कूण ला राख्या था, पाछै तै पड़ोसी ए कहवैं हैं। ना स्याणी, झूठ बोल रहा है, मेरी बेटी न्यू नहीं कर सकती, मन्ने बेरा है चंपा का, इसा गजब कोनी कर सके वो कदे भी जिंदगी में भी। मेरे पे भरोसा कदे पहले करया हो तो ईब करे, मैं झूठ बोलूं, सारे गाम ने पूछ ले। कित विश्वास कर लूं, न्यू बता मन्ने, मेरे कालजे का टुकड़ा है वा, कित भरोसा कर लूं मैं तेरी बात का? या बात हो ही कोनी सके, वा 100 बार सोचेगी, मेरे कानी देखेगी, बाप कानी देखेगी। उसने ना एक बार भी देख्या किसे कानी भी। इतने खेत में तै आए, इतने तै आड़ै घर की, घर खाली। अर के बेरा कै टूम काट लेगी मेरी। हे भगवान, ये छोरी ने के सोची? स्याणी, तन्ने तंग ए घणी कर दी थी, वा तंग होके गई सै मेरे ख्याल में तो। हाँ, मन्ने तंग कर दी थी। 60-70 हजार रुपये धरे थे नगद, वा लेगी। अर इब भी कसूर मेरा ए काढै है। मन्ने बेरा था तेरे तै कहण का कोई फायदा कोन्या। फोन मिला, तेरा फोन बंद आवै था। स्याणी, फोन तो मेरा उड़ै ही पड़्या था, मन्ने तो कोई दिन फोन कोनी करया, मैं झूठ बात करना है री। दिमाग खराब हो रहा, उस दिन का भूख अर नींद सब कुछ भाज री म्हारी माँ बेट्यां की, कड़ै टोहवां। विनोद धोरै कर दे फोन, बन जा, वो 1 मिनट में ठावै, बतावै मन्ने। करया था, उसने भी कोन्या ठाया, के बेरा कै बै मिला जिबे काट दिया। ये पड़ोसी न्यू कहैं चंपा कित जा रही है, न्यू कहणा पड़ै है। मखा उसकी बुआ बीमार हो रही है, अपने बाबू गेल उड़ै जा रही है। बता, एकली क्यों छोड़ के जाती उन्ने, तू खेत में ले जाए गेली। कोन्या गई, उसका बैर का चस्का मुँह लाग रहा था, के तन्ने शरीफ दिखै थी वा। घर तै पाँ भी ना ठा, तेरे जाए पाछै न्यू बोली, मैं ना जाऊं, थारा जी करै तो जाओ खेत में, ना तो आग लागण दो खेत कै। इतनी तो बोल्या तो ना करती, के भगवान किसने के करवा दिया मेरी बेटी के। हाँ, सारे झूठे हैं, एक तेरी बेटी तू ए साचा है। हे भगवान, बेरा ना छोरी कित गई है? मेरी जिंदगी नरक बणा दी मेरी। मैं ले जा दी उसने, न्यू कहेंगे मौसी ने संस्कार ना दिए। मौसी के करे बता, मैं के करूं बता, कित जाऊं, कित टोह के ल्याऊं मेरी बेटी ने बता। मेरी जामी होई होंदी ना, टोह के ना अर घेटी में गूठा दे दूं मैं। तू एक बार बता तो दे मन्ने, कित गई है, कित तै पता काढ दे, मैं चला जाऊंगा उड़ै। टोह ले अपनी ने। अर के जरूरत सै उसने टोहण की, उसने मनहूस सै वा, टोह के करेगा के? नाक तो कटेली गाम में। हैं? अर 10 दिन हो गए उसने लिकड़ी नै, उसने घरां ल्यावैगा? घर ने तो ना ल्याऊंगा, उसके बाप ने तो फूक आऊंगा, कम से कम बाप कानी तो देख ले, मौसी कानी तो कोनी देख्या तन्ने, उन्ने फूक तो दूंगा, कह दूं तो। कहे तो फेर और ढाल की हो जाएगी वा, अक मान लेगी। जिब उसने न्यू कहा करे, जिसने बोल्या खड़्या ही नहीं दिख्या, उन्ने पड़्या के दिखेगा? जुल्म करगी छोरी भाई, मन्ने तो जो है ना, न्यू नहीं सोची थी, मन्ने तो सोची थी छोरी है, पाल पोस के इतनी बड़ी करी है, अर या करगी, इसा काम करगी। मैं कह्या करती, माँ घणी सिर पै नहीं बिठाया करदे बेटियां ने। तू न्यू सोच्या करदा है तो जळै है, मौसी है ज्यां तै। तन्ने मेरी बात का कदे यकीन नहीं करया, ना छोरे की बातां का यकीन करया। सदा म्हारे माँ बेटियां पे दाब राखी तन्ने, अर छोरी जमा खुली छोड़ राखी थी। खुली न स्याणी, मन्ने तो पढ़ाई लिखाई भी कोनी इतनी, घर का काम करवाया करता, मन्ने कौन सी कॉलेज में भेजी थी वा? अर घर में रह रह के भी इसी होगी तो मैं के करूं, बता इब। कॉलेज में भाज जाए, पढ़ावै है तो। न्यू ए राखी थी मैं, अपने घर के धंधे सीख लेगी, आगे जाके घर बसा लेगी किसे का, अगल्यां के भी फोड़ेगी जिसके गेल्यां गई है। और करके खुआण आली दिखे है। आमीन ने बुलाओ एक बार, मैं आमीन की तो टोह के आवां, के तो उसकी रिपोर्ट लगा। हमने तो सारे टोह ली, कुएं झेरे सब कुछ, अर हमने तो पुलिस में भी वो कर राख्या है रिपोर्ट, किते भेद नहीं लाग्या उसका, के पाकिस्तान में उतर गई के। अर टोहण की जरूरत भी कोन्या, हमने सारे टोह ली कती। के के सपने देखे थे, मैं मेरी बेटी ने ब्याहूंगा, अपना हाथां तै विदा करूंगा। जो कुछ होगी, होगी, ठंडे दिमाग तै सोच, सपने पूरे करने। इब तो म्हारा छोरा कुंवारा सै, इसके ब्याह में काढांगे सारे मन की। करगी तो अपना खोया, म्हारा के बिगाड़गी, हैं? ये बताऊं स्याणी। सुथरे ढाल इज्जत तै ब्याही जा है, तो सारी चीज लेवै, देवै, बुलावै, चलावै, ये म्हारी के तलाकण लाग है। हम क्यां तै बुलावांगे, क्यां तै टोहवांगे? अपने बेटे के ब्याह में पूरे करेंगे सारे सपने, खूब ठाट बाट तै करांगे। इतना बड़ा धोखा करगी बाप के लिए। इसतै अच्छा इसकी माँ मरी थी ना, जब गेली मर जाए तो कम से कम या बदनामी तो कोनी होए जो आज सुणन लाग रहा हूँ मैं। फिर न्यू किसने बेरा हो है, अक बड्डा होके ना बालक किसा लिकड़ेगा। अमीन ने देख ले, आज तक दुनिया के बालकां के रुक्के पड़े हांडै हैं, हैं? मेरा जाम्या है, जै कदे माड़ी इतनी भी शिकायत आई हो तेरे आगे, अर आवै भी कोन्या। ठीक सै स्याणी, किमें होगी वा होगी। भला जिसी पीवै दूधी उसी आवै बुद्धि। के बताऊं मैं, मेरे विश्वास तो कोनी आंदा, लेकिन करूं के, विश्वास करना पड़ेगा। तेरे कोनी आवै, इतने बड़े बड़े कांड घर में हो जाए, जिब नहीं आवै थे तेरे, हैं? 20 बार तो उसने पीसे काढ लिए थे, अर कहती तू जिबे न्यू कहता ना, तू धर के भूल रही है, अमीन काढ ले गया होगा, तूने किसे तै दे दिए होंगे, हैं? सारे ऐब करया करदी छोरी आड़ै। ठीक सै, भगवान उसकी गेली है, देखी जाएगी, म्हारे गेली जो बनी है, वा भी के सुख पा लेगी। उन्ने बाप का दिल कोनी देख्या, अरे बाप, बुढ़ा बाप, ये याद करके ही रोवैगा रात में। हाँ, धोरै बाप, बाप पाछै तै न्यू कहंदी, ओ तो तेरा गुलाम सै, ओ तो तेरा गुलाम सै, न्यू बोल्या करदी। कदे उन्नै माँ समझी ए कोन्या मैं, ना कदे उन्नै न्यू समझ्या कि यो तेरा भाई है। ठीक सै स्याणी, इब बण गई, वा बण गई। पाणी पूणी ल्या द्यूं के? गया ना तेरी बेबे कहीं पे? बेबे इब तो ठीक सै, बेबे आली तो देखी जावै तो बुड्ढी लुगाई सै। यो मेरा घर। बैठो आप। ओहो, यो कल सामान बिक्या कोन्या था ना, घरां ले आया था मैं। बैठ जाओ, आप उड़ै बैठो। बस। बैठो आप, बैठो। दरवाजे में परे होगा। यो भी किराए का है, मेरा खुद का ना है। 300 रुपये किराया देणा पड़े इसका भी महीने का। आप बैठो, लो मैं साफ कर दूँ, लो। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, बैठो, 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 बैठ जाओ, बैठ जाओ। मार बैठ जाओ, ठीक सै। पागल बात क्यों करे करे? ऊपर आ जाए, इब मैं तेरी लुगाई होगी हूँ। वो न्यू था जी, कदे आप मन्नै गलत समझ लो, मैं गलत छोरा ना हूँ, हालातां नै इसा बणा दिया। मेरा भी घर था कदे, फिर मेरे चाचा ताऊआं नै मेरे माँ बाप मेरे आंख्यां स्यामी मार दिए थे अर मेरे घर पर कब्जा कर लिया, मेरी जमीन पे, अर मेरे धक्के मार के काढ दिए। मैं आड़ै का कोनी, बहुत दूर का हूँ, हिसार तै आगे का हूँ। अच्छा। हाँ, अर देखो। फिर आप भिखारी क्यों बण गए न्यू? तो के करूँ, कोई काम मिल्या कोनी। फिर मखा एक प्लास्टिक के कागज कूगज या बोतल बातल बेच के मेरा गुजारा कर ल्यूँ हूँ। एक बात। और आज है ना, 10 रुपया बिक गया, मैं इसका ना चून ले आऊंगा। देखो। 10 रुपया के चून आवैगा? आज का तो गुजारा होगा, तड़के फिर सवेरे उठदी ए ये कट्टा लेके और लिकड़ जाऊंगा कि मैं 20-30 का फिर कमा ल्याऊंगा। एक बात। मैं भूखा रह लूंगा, तमनै भूखा ना मरण दूं। ठीक है, सुण गी मन्नै। आज के बाद कोई जरूरत कोनी यो काम करण की। एक बात बताऊं के तमनै? हाँ। देखो किस तरियां हट्टे कट्टे हो तम। जरूरी आप कागज कुगज चुगदे हांडो, बोतल चुगदे हांडो? किते दिहाड़ी कर ल्यो, दिहाड़ी भी 300 रुपये या 500 रुपये एक दिन की। तो मन्नै डर लागै है, कदे कोई माणस मन्नै पिछाण ले अर वो मेरे चाचा ताऊआं नै बता दे, वो आके मन्नै आड़ै मार जावैं। कोई ना मारै, इब मैं थारे गेल्लै हूँ। यो तो सिर्फ 5-10 रुपया का बिकै, अर ओड़ै 300 या 500 रुपये दिहाड़ी के मिलेंगे, जी। जिसतै अपणा गुजारा बहुत बढ़िया होगा। अर दूसरी बात, न्यू रोज की दिहाड़ी नी करो तो किते फैक्ट्री फैक्ट्री में लाग जाओ, 10-15 हजार में वे भी लगा लेंगे। फैक्ट्री याद आया, मेरे गेल एक जणा और है ना, ये कागज चुग्या करदा, और वो बतावै था कि एक फैक्ट्री में ना मजदूरां की सख्त जरूरत है। हाँ। हालांकि उड़ै ठाणा तो पड़ेगा बोझ 50-50 किलो, 60-60 किलो, फिर उड़ै लाग जाऊंगा मैं। देखो जी, आप नी कोई भी काम की शुरुआत करोगे नी, धीरे धीरे अपने आप कामयाब हो जाओगे। तो फिर मैं शुरू में 10-12 हजार रुपये देओगे, फिर 15 देओगे, फिर 20 देओगे, इस तरह अपनी रूटीन बन जाएगी, तो जिसके कारण आप अपना मकान भी ले लेंगे। धीरे धीरे सारे काम ठीक हो जाएंगे। मैं हाथ जोड़ूं, यो काम छोड़ दो, नहा धोके ढंग से तरियां रहो और कोई काम टोह ल्यो। नहाण तो इन कपड़ां में जाओगे नी तो कोई काम ना देवै आपनै। तो कुर्ते ये हैं, या बुशर्ट आज बड़ी पागी थी और या बुशर्ट आपनै पागी, मन्नै थोड़ा बहुत तो टांका टेबा लाणा आवै। आपका पजामा या पैंट मैं सीम दूं, कोई कपड़ा तो इकट्ठा कर रख्या होगा हाँ, आपने। वो चिरड़े पड़े हैं घणे, उन्हें जोड़ के बना दियो। फिर मैं है ना एक काम करूँ हूँ, फिर एक बात होगी, फैक्ट्री में मन्नै किमे लिखणा पढ़णा ना आंदा, आपनै आवै लिखणा पढ़णा? हाँ। आप मेरे तै सिखा दोगे ना? हाँ, मैं सिखा दूंगी। घणी तो कोनी पढ़ रही मैं, क्यों मेरी भी माँ गुजर गई थी बचपन में। या मौसी है, इसने पढ़ण ना दी, ना भाई नै पढ़ण दी, सिर्फ दो तीन क्लास गई हूँ। बाकी नाम नूम लिखणा तो यो आवै है, और ज्यादा मन्नै भी कोनी आवै। ठीक सै, फिर तो आप प्यार से पूछो, रो ना इतना। मानो मेरे हाथ गंदे हैं, फिर मेरे इरादे गंदे ना आपका हाथ लाण के। ठीक है जी, इब किमे बारी जाड़ी कर दूं मैं, इब तो इस यो घर मन्नै संभालना पड़ेगा। जी, पाँच छह सीख हैं उस बारी में, उस तै लागै तो काढ लियो बारी। अर यो कट्टा है ना, मैं फेंक के दूँ हूँ। इब पाछै मैं है ना, यो काम ना करूँ, और जो तमनै बताया है ना, यो करूँगा। बस मन्नै यो डर था पहले कि उस फैक्ट्री में 100-200 आदमी रहवैं सैं, और वह कदे कोई पिछाण की बता दे, फिर ना। देखो जी। आपका आणा था ना, मेरे भी हिम्मत आ गई है। न्यू सै, ये मेरे के लिए कोई खड़ा है। देखो जी, आपने पहले तो और बात थी, इब आप मन्नै ले आए हो, इब पेट तो दोनुआं का पालना पड़ेगा। अर आप बताओ कि मैं दूसरे गाम जाऊं, तो उरे कौन पिछाणेगा? अर पिछाणेगा तो इतना कई दिन डर डर के रहोगे, एक ना एक दिन तो सामना करना ही पड़ेगा। सही कहो, या बात मन्ने सोची कोनी। वो तो था 400-500 किलोमीटर दूर मेरा गाम। अर आड़े कौन आवै था? अर मन्ने तो वो भी फैक्ट्री के भीतर काम करना पड़ेगा। हाँ। सही हिम्मत दी आपने मेरे ताईं। हिम्मत की बात कोनी, यानी आपां किसी की चोरी कर दे नी, डाका डाल दे नी, काम तो यो भी कमा के खाओ तम, कोई कागज चुगो तो भी, लेकिन इसमें 5-10 रुपये ही बनेंगे, ज्यादा करके 20 बन जाएंगे, 30 बन जाएंगे, लेकिन उसमें बहुत फायदा है। आप एक बार हिम्मत तो करके देखो, कोशिश तो करके देखो। सही बात सै अनु। न्यू भी मेरी माँ कहा करदे मेरे ताईं कि बेटा, हिम्मत का राम हिमाती हो है। अर आज आप कोनी, मेरा हौसला लौट आया है। चिंता ना करो, मैं फैक्ट्री में लागूंगा, ठीक सै? फिर आज होगा तो मैं ले आऊँ। कोई बात नहीं जी, जे आप रोटी खा के सोओगे तो गेल मैं खा लूंगी, आप पानी पी के सोओगे तो मैं भी पानी पी के सो जाऊंगी। क्यों, इब तो मन्ने आपके हिसाब तै ही ढलना है। मेरे भाई ने और मेरी माँ ने तो धक्के मार दिए, वो तो तमने बेरा है थारे सामने। उड़े जो मेरे में बीती थी ना, मैं कोनी चाहता कि आप में बीते। माँ बाप के बिना है ना, के जीणा हो इंसान का, मैं अच्छी ढाल जाणू हूँ। कम से कम आपके ऊपर बाप का साया तो है, और मैं कोनी चाहूँ था कि वो आपके ऊपर तै हटा दें। तो हाँ। इस कारण मैं आपने ल्याया था, प्लीज मन्ने गलत मत समझियो। गलत की बात कोनी, मेरे बाप की धमकी दी नी उनने, जद ही मैं आगी थारे गेल। क्यों मैं जाणू उसने 6 महीने, वो जिसा कबाड़ा काम कर सके। मेरे बाप गेल किमे कर दिया नी उनने, तो मैं कदे अपने आप ने माफ ना कर पाऊं। ठीक सै, मैं इब सै ना, वो किमे आज का चून चून होगा जी, देखो सब्जी आवै कोनी। कोई बात नहीं। पानी गेली घुट के खा लेंगे, हैं? ठीक है, ले आओ। और आप खातर मैं एक टूटी फूटी बाल्टी है, वो पड़ोसियां तै भर के ले आऊंगा। सुनो जी, इस 10 रुपया का के सामान आओगा? एक काम करियो तम, ल्यो, यो बेच के ना किमे चून, किमे कपड़े ले आइयो। यो पाप ना कराओ मेरे पै दीदी, आपके गहने बेच के अपना पेट भरांगे। अरे एक बात और, देवी ना कह्या करो, मैं आपकी लुगाई हूँ। आपका नाम क्या है? मेरा नाम चंपा है। ठीक सै। और मेरा नाम बताऊं के? न्यू तो मन्ने आड़े कालिया भिखारी, कालिया भिखारी कहवैं हैं। मेरा नाम रविंद्र है, जो एक राजा का होया करे। कोई बात नहीं जी, म्हारे कानी नाम लेके कोनी बोल्या करे। मैं ना यो गहने रख के आऊंगा, बेच के। गहने नहीं, बेच के ना, ना, यो दूसरा भी ले जाओ। हाँ, मैं एक थैली चून की और बाकी और रुपये भी ले आइयो और किमे ड्रेस ले आइयो थारी। ठीक है, फिर मैं ना गहने रख के आऊंगा, बेच के ना आऊं, मैं मेहनत करके कमाऊंगा और ये बहुत जल्दी है ना आपके छुटा के वापस ले आऊंगा। ठीक है जी, ले आओ। देखो मौसम भी बिगड़ रहा है, बारिश हो जाएगी नी तो मुश्किल हो जाएगी। आज राम है ना खुश है, अरे खुशी के मारे बारिश होने लग रही है। ठीक सै। देख राम ने के मस्ती लाग रही है, लोगां के क्यों रह रहे हैं ठाणे, तो शुक्र है हमने तो ठा लिया अपने। अरे जदे तो कहूँ, आमीन सवेरे गया था, मौसम खराब हो रहा है, फिर कोई आवा, कित रह गया फिर आने? के वो बालक सै, आ जाएगा, बता। नहीं, बालक तो कोनी, माँ बाप ने चिंता तो होनी चाहिए थोड़ी बहुत। किते यार दोस्तां में बैठ गया होगा, कुछ काम सरे रहा करो बाहर, तने बेरा ऊं फालतू बेमतलब के हांड्या करो, घर आए जा करे है। वो खेत कानी चला गया, वो मौसम खराब सै, तूड़ी ताड़ी डक आऊं, इसा है, वो दिमाग में आ गई, खेत में चला जाएगा। काल डकवा दी थी तूड़ी तो, ये 2-3 दिन का काम बता रखा, मौसम खराब, काल डकवा दी थी, और ऊं थोड़ा मोटा कुछ लाग गया होगा तो करने के बेरा। चल ठीक सै, आ जा, कोई बात नहीं। मैं न्यू कह रहा था, वो टूम बनवाई थी, वो भी लेगी वो छोरी? और मैं झूठ बोलूं सूं के स्याणा, हैं? और मैं कडुल्ले बनवा के ले आया था, वो भी लेगी? वो तो मेरे पायां में पड़े थे ना, इन्ने के छोड़ा है, ये तो मन्ने पार लिए थे। ओहो, चोखा ये तो बच गया, 10-20। अरे या कंठी बच गई, जो बाकी और वहाँ सारी तेरी माँ की टूम इतनी धर रही थी, मैं मखा ले बहू छोरियां की बनवा दूं, तुड़वा फुड़वा के ना, एक आधी छोरी खातर बनवा रखी थी, सारी लेगी। माँ। अमीन। अमीन। देख, तेरे खातर बहू ले आया हूँ, के सुथरी। अरे बेटा, यो के करे तने? यो के करा? ब्याह करया हमने। के करया? न्यू के ब्याह होया करे बेटा? और ब्याह के, एक बात बता बाबू, गाम ने जिमाना जरूरी सै के? ब्याह कर लिया अपने मंदिर में। बाजा, बरात, सब किमे, म्हारा तो चाह था पहले, मैं मामिन का तो धूम धड़ाके से करांगे भाई। के करे स्याणी, किमे कहंदी कोनी, तू तो चुपचाप खड़ी सै। तो फिर ये और वो छोरी चली गई थी, जब तन्ने सौ सुणा दी मेरे ताईं, यो तो तेरा ही जामोड़ा है। छोरी गई थी जिबे तो नाक कटी थी, इज्जत खराब तो जिब होई थी, तो छोरा सै, छोरे तो दुनिया के कर ल्यावैं। स्याणी, न्यू अच्छा तो कोनी लागे, लोग के कहेंगे बता? देखिए, के कहेंगे लोग? बटुआ सी बहू सै, दीवा लेके टोहवै ना जिब ना मिलै इसी बहू। अर छोरी के भाजे पाछे कोई रिश्ते आला ना आया। ठीक करे बेटा तन्ने, यू तो पागल हो रहा सै। ठीक सै बेटा, जो तेरी माँ कहे वो ठीक ए है। मेरी माँ, मैं गलत कहूँ ए कोन्या, थामने बेरा कोनी गलत क्यों लागे सै। तो तन्ने पहले जिक्रा ही कोनी करया बेटा कदे, ना तो इसके माँ बाप तै मिल के हम धूम धड़ाके तै ए, मेरे आगे करया था जिक्रा, मेरे कोनी ध्यान रही तेरे तै बताणी। मैं इनके माँ बाप तै मिल के नै अर फेर ए ब्याह करया मन्ने, पागल कोन्या मैं। ठीक सै मेरा बेटा। हाँ, वे गरीब थे, मैं कोई बात कोनी, मैं मंदिर में ब्याह कर ल्यूंगा। सदा सुहागण रहो ना। और के बेटा, न्यू बता, अगले के भी रुपये लाग गए, अपने भी लाग गए, जितने हमारे लाग गए, इतने की हम इसकी टूम बनवा देंगे बहू की, बाहर की सुथरी तो लागेगी। और के? ठीक सै बेटा। अरे बाबू, मान करे वो ठीक है। चिंता नहीं करया करे घणी। ना, चिंता किस बात की बेटा, ठीक सै, जो तमने जिंदगी तमने गेली बिताणी है बेटा, मन्ने के चिंता। अच्छा स्याणी, तू भीतर चाल, मैं आऊँ 2 मिनट में, अर ले माला ले चलिए मेरी। चल, मैं चालूंगी बेटी, आराम तै लिकड़। अर दिमाग खराब ना करिए छोरे का। ना, थारे पै डट्या कोनी जावै। न्यू देख ले, कोई आ रहा घर में, ऊंचे ऊंचे बोलण लाग जाओ। बेटा, मेरे एकदम धोखा लग गया। क्यों, चंपा ने भी भाजगी, ब्याह कर लिया। देख। और तू भी भजागी, ब्याह कर लिया। देख, मैंने बताई नहीं, तू भजा के ब्याह ना करया। मैंने घर के सलाह लेके सुथरी ढाल मंदिर में ब्याह करया सै। ठीक, मैं भजा के ना ल्याया, मन्ने मेरी इज्जत का बहुत ख्याल सै। ठीक। ठीक सै बेटा। हाँ। मैं न्यू कहूँ था, किमे रुपये पड़े हैं? के ल्याओगे रुपया का? ओ, तेरी बुआ का फोन आया था, न्यू बोली भाई मन्ने दवाई लेणी है एक महीने की, किमे 5000 रुपये भेज दिए। ये तो मैं रुपये लगाया, 500 रुपये पड़े हैं, वे मन्ने चाहिए, तेल घालूंगा मोटरसाइकिल में। ठीक सै बेटा, नाट जाऊँ फिर। हाँ, नाट जे, न्यू कह रुपये कोन्या, और 5-4 दिन में आऊंगे ना, तो दे देंगे। अच्छा, तू जा, मौसम भी खराब हो रहा है, मैं बैठक में बैठूं। बैठक में ना बैठो तुम, तो? एक बार खेत में जाओ, वो कहते तूड़ी उड़ जाए। बेटा, वाए तो मैं कहूँ था, तेरी माँ न्यू बोली कल ढक्या सारी तूड़ी। मेरे ध्यान कोन्या, मैं ढक्या कि ना ढक्या, थम खेत में जाओ फिर भाज के ने। बेटा, मौसम खराब हो रहा है। बेशक तो खराब हो रहा हो। अरे भाग, आप वाली। सुणै के चंपा जी, बैग पैक हो गया तो ल्या दो। यो जी लाणा कद छोड़ोगे? चंपा जी, चंपा जी, कितनी बार कह दिया, सीधा नाम बोल्या करो। मेरा तो ऐसा जी करै है, आप तै मंदिर में बिठा के है ना, आपकी पूजा करी जाऊं मैं। अच्छा? हाँ। इसा मन्ने के कर दिया? सब कुछ तो कर दिया। मन्ने तो कदे सपने में भी कोनी सोचा था, अपना खुद का कितना बढ़िया घर हो जाएगा। यो सब तन्ने मेरे में हौसला भरया ना, जिब होया है। जे तू मेरे तै फैक्ट्री में जाने की नहीं कहंदी ना, देख दिमाग, टिप्पण भी घाल रखे थे रोटियां का। Sorry, sorry, sorry. के माल बनाया है आज? मटर पनीर की सब्जी। ओए होए, कदे तो लस्सी भी ना मिल्या करती, आज मटर पनीर मिलेगा मन्ने। मटर पनीर की सब्जी और दही। वाह। दोनों चीजें। इतना सारा खाणा है। जे आज वापस ले आए नी, तो मेरे तै बुरा कोई ना होगा। अच्छा बाबा, सारा खाऊंगा। हाँ। खुश? हाँ, खुश। हाँ, देख। तो और आप मन्ने कहे जाओ कि मेरी मेहरबानी है, न्यू कहा करे, बस लुगाई तो रास्ता दिखाया करे, उसमें कामयाब तो तामे हुए हो। या बात सही है कि हर आदमी की कमाई के पीछे एक लुगाई का हाथ होया करे। देख, तन्ने मेरे में हौसला भरया, मैं उस फैक्ट्री में गया और थोड़ा मोटा तन्ने मेरे तै पढ़ना लिखना सिखाया, तो मैं थोड़ी बहुत कागज कार्रवाई का काम करण लग गया। और फिर क्या होया कि मेरी फैक्ट्री में जो मेरे तै पहले सुपरवाइजर था ना, उसने 2 करोड़ रुपया घोटाला कर रखा था, घोटाला। अच्छा। हाँ, तो वो मन्ने पढ़ लिया। कटवाया तन्ने। हाँ, और मन्ने सारी बात सेठ तै बताई, तो सेठ ने उसकै लात मार दी और मेरे तै सुपरवाइजर बना दिया। और मेरी ईमानदारी तै खुश होके यो 2 एक लाख रुपए का अपने तै घर दिवा दिया और छाया बनवा दिया आड़ै, बस। और इब सेठ ने कहा था, मैं तेरा प्रमोशन भी करूंगा, तेरी 1 लाख रुपए सैलरी हो जाएगी और तेरे तै बढ़िया, इसतै बड्डा घर दिवा दूंगा और सेती है एक गाड़ी देगा। गाड़ी? हाँ। हे भगवान, मन्ने तो इतना सोचा भी कोनी था। मैं तो भगवान तै अरदास करूं, हे मालिक, इसी अपन जिंदगी दे नी, इसी सबने देओ, कोई भी गरीब ना हो इस दुनिया में। बस। क्योंकि मन्ने बेरा है, गरीब आदमी होवे नी, उसकी कोई जिंदगी कोनी होवे। ना। हर कोई आए जावे, सुनाए जावे। जिंदगी गरीब की भी हो है, जिंदगी अमीर की भी हो है, कोई भी इंसान हो, उसने आपका हौसला नहीं तोड़ना चाहिए। एक बात कहूँ, उसने मेहनत करनी चाहिए। मौसम बहुत खराब है, आंधी रड़वा चालण लाग रहा बाहर। देख किस तरियां कुआड़ बोलण लाग रहे, फड़ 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 फड़। टाल कर दियो नी आज, शॉपिंग कर आऊंगी। ओहो, देख, सारे स्याणी स्याणी बात करे है, फिर आपका मुंह तो न्यू भी कहेंगे, आंधी रेड़वा आ रहा है, तो आप ड्यूटी पर ना जाओ, फिर आपने शॉपिंग क्यूकर करा के लाऊंगा मैं? ओहो, या बात तो मन्ने सोची ही कोनी। मैं भी नी कती पागल हो जूं थाने देख के ना। और के तो, अर सेठ आण लाग रहा खुद मन्ने लेण खातर, वो न्यू बोल्या, मौसम खराब है, मेरे सेती गाड़ी में चाल पड़िए, तो मैं ऑफिस में आराम से चल जाऊंगा। इस बात की टेंशन मत लीजिए आप। देख। Are you understand or no? आपने सिखाई इंग्लिश मेरे तो, मैं क्या करूँ? तावला सीख गया, मेरी बोली मेरे ऊपर ही मारे। ओ, नाराज हो गए? देख, बाबू बेरा नी किसा होगा, मन्ने जो दिन रात बाबू की चिंता रहे। तो फोन मिला ले ना, फोन पे बात कर ले यार। मन्ने बेरा है, मेरे आने के बाद बाबू कने फोन फान कुछ कोनी। उनने मैं अच्छी तरियां जाणू, खोस लिए होगे फोन फान। अच्छा। बेरा नी किस हाल में होगा, किस तरियां जीवे अक मर गया बेरा। देख, इतना बुरा ना सोच। भगवान ने इतने सुख दिए हैं ना, तो तेरे बाप ताई भी है ना, सुखी देगा, तो चिंता ना कर। उनने तो भिखारी गेल्या ब्याही थी, और आज मालिक की दया तै अपना कितना अच्छा काम चल रहा है, मकान हो गया, सब कुछ हो गया, लेकिन माँ बाप की कमी फिर भी है। ना तो थारा कोई माँ बाप, ना मेरा माँ बाबू है, वो भी ना बरगा है। कोई ना। जे माँ अर भाई मन्ने थोड़ा घणा प्रेम दे दे। प्लीज। देख, इब के कोनी करया मन्ने उन खातर। जे दो पल आराम तै बैठ के बतला लेंदे मेरे गेले। जो टिप्पन धर दे रसोई में, मैं ना जाता। आप रोण लाग रहे हो, आपते रोता हुआ देख सकूं मैं? कोनी रोऊं, चुप हूँ मैं। हाँ। फिर के करूँ, मेरे याद आ जाए रोज। तो याद तो देख मेरे भी आवे, मेरी माँ, मेरे नाम दी। और देख, आज आप इन भिखारी तै राजा बने है ना, तो मेरी माँ ने मेरा नाम रविंद्र रखा था, बताऊं था ना, और रवि प्लस इंद्र राजा होया करे। हाँ, हाँ? या बात तो ठीक है। और कुछ और भी ले लियो, फल फल, जूस जास पी लिया करो आप। ओहो, मैं तो भूल गया। आपने मेरे ते खुशखबरी बताई थी परसों कि आप माँ बनने वाले हो, तो आप खातर अनार ले आऊंगा, सेब ले आऊंगा, चिक्कू ले आऊंगा, और बस एक इतना रहण दो, इतना ना, वो तो ले आऊंगा यार, जो मिक्सी है जिसमें जूस बण्या करे। आपने खाणा पीणा है, और मैं तो न्यू कहूँ, एक नौकरानी राख ले, हाँ, वह काम कर लेगी। ना, आप थोड़ा आराम कर लो। कोई जरूरत कोनी नौकरानी की, मैं अपने आप काम कर लूंगी। वैसे भी इतना तो काम है कोनी, दो तो जने आपां घर में। और देख, मन्ने तो भगवान तै या दुआ करी है कि अपना लड़की हो, और वा आप बरगी हो। ठीक है, बस घणा पानी ना मारे, चल लेट हो गए। ओहो, चल, कपड़े भीज गए ना, बदल लियो जी, मैं पानी मार दिया, भीज गए। चल। ना, मैं ना जाता हूँ, 5 मिनट और बैठ जा, बॉस की गाड़ी खड़ी होगी तो बेरा पाट जाएगा मन्ने। 2 मिनट, देखो, पूरे दिन ऑफिस में रहूँ, शाम ने आते ही खाना खा के सो जावां। हाँ, किस टाइम प्यार के बोल बोलां तो? एक बात बता। हाँ जी। आपां जे उरे बात करते रहेंगे, मसां तो या मंजिल मिली है, फिर इस रास्ता तै भटक गए नी, और तो लिकाड़ दिया उसने कंपनी में तै, फिर कित जावांगे? मैंने कुछ सेकंड पहले ये बोला था कि बॉस की गाड़ी आ रही है मुझे लेने, बॉस खुद लेके जाएगा, तो आप चिंता मत कीजिए, बॉस नहीं निकालेगा मुझे। बारिश आ गई तकड़ी, मैं कपड़े उतार लिया, ऊपर टंग रहे हैं। बैठो रहो ना प्लीज, 2 मिनट, प्लीज बाबा, प्लीज। ठीक है, दोबारा धो लूंगी। तो न्यू है चाहे मैं काम लगी रहूं। हाँ, देख, आप होने लागे थोड़े थोड़े मोटे, थोड़ी एक्सरसाइज भी करया करो, काम करया करो। सच्ची? थोड़े हळवे हो जाओगे। सच में मोटी होगी? और के तो, नहीं तो इसका गेट सै ना, ये थोड़ा भीड़ा सै, आप अंदर आओगे ना तो इसका अड़ जाओगे जी। अच्छा? हाँ। इतनी मोटी होंगी मैं? ना, बहुत अच्छे हो आप। ठीक। ओहो, आपने thank you तो बोला नहीं मेरे ते। किस बात का? जो इनके लिए। हाँ, thank you जी। हाँ, देख। देख, ज्यादा खर्चा ना करया कर, मैं चाहूँ रुपये जोड़ लियो अपने, फिर गाड़ी गुड्डी। हे भगवान, आपने तो दिमाग खाया कोनी। मैंने कुछ देर पहले तो बोला है कि सेठ मेरे ते गिफ्ट देगा गाड़ी खुद, दो दो गाड़ियां क्या करांगे? ठीक है, तो भूल गई मैं। फिर तो एक काम करूँ, बादाम और लेके आऊंगा। ठीक है। बादाम खाए तो याददाश्त तेज हो जाया करे। हाँ। है ना? और एक काम करूँ ना, आप भी फैक्ट्री में चलो ना आज, घूम फिर। ना, मैं कोनी जाऊँ। क्यों? क्यों? ना। क्यों? बस कर इब, लेट कोनी होवे? जब तक सेठ की गाड़ी का हॉर्न नहीं बजेगा, मैं आड़े बैठा रहूँ आपके पास, और ना आपने किते जाण दूँ। ठीक है? ओहो, याद आ गई, ये आज है ना, बदल दिया था, बेड आओगा आज। अच्छा। वो भी टू सेट का। ठीक है, ले आइए। ठीक है ना? देख, हाँ। मैंने इंग्लिश आ गई, सी टू सेट, नहीं, डबल बेड, दोनों इंग्लिश के वर्ड हैं। वर्ड भी देख इंग्लिश में बोलूं, उड़े जान के करूं। घणा इंग्लिश मैन हो गया नी। के करूं? नहीं तो अक्षर तक कौन पढ़ना होता? अरे, मेरे तै भी ज्यादा होशियार हो गया। और एक बात और देखी यार, देख, पहले मैं कति गूठा टेक था ना, ज्ञान सेठ आ गया। जा, सेठ आ गया। चलो, ठीक है। पूजा, ए पूजा, आ बेटी उठ ले, कुछ चाह की घूंट बना ले, 4 का टेम हो रहा है। दिमाग खराब हो रहा है के तेरा? नींद खराब कर दी आड़ै आके नै। इसमें दिमाग खराब होने की के बात है बेटी? इतनी इतनी बार सोया करै कोई? फिर के हो गया? ये इतनी कुकर बोल रहा है, कस का है? हाथ ना लावे मेरे, अर चा पीणी सै ना, बना के पी ले अपनी। के कह रही है बेटी तू? ठीक कह रही सूं मैं, समझ में कोनी आ रही तेरे? ये समझ में तो न्यू ना आई, 4 दिन तेरे ब्याह ना कोन्या होए, आंदे तू सासू के लिए उल्टी सीधी लागी बोलण। फिर और तेरी उरे बिठा के आरती तारूं? मैं आरती तारण की कोनी कहंदी बेटी, बहू काम करण की होया करै है। मैं तो एक भी काम कोन करूं अर बेड पे सोऊंगी, बता के करेगी? तन्ने कोन्या बेरा, इस घर में मेरी चौधर थी अर सै अर रहवेगी। बूढ़ी, तेरी चौधर पहला थी, ईब कोनी, ईब आड़े मेरी चालेगी। मेरी मर्जी बिना इस घर में पत्ता तक नहीं हालता, ना तो तेरा सुसरा कुछ कर सकता अर ना मेरा छोरा बोल सकता मेरी मर्जी बिना। तू घणी फालतू मत ना बोले, जो तन्ने कहूं सूं ना वो कर ले। लाग रही है आड़े बैंडणे, समझदी है कोनी? जब मैंने छोरे तै बता दिया नी, अच्छी बात नहीं है। फिर के कर लेगा तेरा छोरा? तेरा छोरा मेरा ए लोग सै, ठीक सै? तू या बात भूल रही है, अक ब्याह करके ना आगी अर मन्ने आशीर्वाद दे के ना घर में राख ली। तू घणी फालतू नहीं बोलण लाग रही, तन्ने जो कहा जा ना वो ए काम कर लिए, नी ठीक कोनी आओगी आड़े। मैं भी बता रही हूँ तेरे तै, अक मेरे धोरै न्यू कहा करा, अक तालाब में रह के, अक मगरमच्छ बाहर नहीं लिया करते। ये तू क्यों बैंडण लाग रही है इतनी? घणी फालतू नहीं बोले है। अमीन ने बताऊंगी मैं। तू तो एक मिनट में सीधी हो जाएगी। उसने बता दिए, जा आड़े तै। क्यों चली जाऊं? मेरा घर सै, तू कौन है मन्ने दबाण आली? बूढ़ी, मन्ने तो नू लागे सै, तेरी देही मसाला मांगे है। ना तो के कर लेगी तू? तू जानती कोन्या मन्ने। बूढ़ी, मैं नू कहूं सूं ठीक रह ले, अर नहीं आड़े देही तुड़वा लेगी अपनी। मैं न्यू उतरे जांदी के पां दिखेंगे आड़े, एक मिनट भी नहीं रहने दूंगी घर में। जांदी के पैर मेरे कोनी, तेरे दिखे है, अर तोली उस तक घर ते बाहर पाओगी। मन्ने तेरे बरगी 360 छोरी खिला के छोड़ दी, समझ गई? बावली, क्यों इतनी हाँ बोल रही? मैं नू कहूं सुधर जा ने। ए, क्या हो रहा है? मैं नू कहूं, हाथापाई पे ना उतरे, दूर तै बात कर। फिर मैं भी दूर तै बात करूं सूं ने घणी। तन्ने न्यू कोन्या बेरा, जो इस घर की बेटी थी ना, तेरा सुसरा न्यू कहा करता, मेरी राणी है बेटी, उसके मन्ने पां पां दिखे थे चलती के। हाँ, और के करया है तन्ने? या बेटी ते काम कराया है और उसते निरा घास ढुआया है और फिर उसने धक्के मार के काढ दिया ते। और उसकी मजाल नहीं थी इतनी, अक मुंह म्ह तै आवाज भी आ जा। सारा दिन काम करया करती नौकर की ढाल मेरे आगे आगे। फिर इब करवा के दिखा ले ना मेरे ते काम है, बोरा भी कोन करके देऊं तने। तू तो सारा करेगी, एक बार छोरे ते कहने की ढील सै। हाँ, कह दिए, आमीन मेरे पे जज लाग रहा सै। जज ना लाग रहा, और तू आड़े थानेदार लाग रही म्हारे पे। हाँ, लाग रही सूं थानेदार। तन्ने तो मैं तड़के खेत में जांदी दिखा दूंगी, एकली ने, गेल्या भी ना जाऊं। देख लिए, कौन जाओगी अर कौन ना जाओगी, आड़े मैं सूं अर आड़े तू है। अर गोबर के टोकरे एकली भर भर के गेरेगी, ठुआऊं भी कोन्या, ना गेल्या जाऊं। बहम ना पाले घणा तू। बहम मैं कोन्या पाल रही, जिस स्टैंडर्ड तै तू आ रही है ना, वो स्टैंडर्ड इस घर में कोन्या चाल है। घणी फालतू बकवास मारण की जरूरत कोन्या मेरी गेल्या। मैं न्यू कहूं पूरा गाम दबे है मेरे तै, तू तो चीज के है? फिर गाम दबदा होगा, मैं कोनी दबती आड़े। तन्ने दबना पड़ेगा आड़े रहना है तो। क्यों दबना पड़ेगा? तेरी नौकर लाग रही सूं। ना तो फिर कोर्ट में ब्याह करी होई तो इसी होया करे, आज है तड़के नहीं है, चाल जा फिर। आड़े रहूंगी, आड़े देख लिए मन्ने। तू आड़े राज नहीं कर सकती मेरे होते इस घर में। फालतू बोलण की जरूरत कोनी मेरे आगे, ठीक सै? अर नहीं ना घर से मैं गूठा दे दूंगी मेरी सासू की कह। मैं न्यू कहूं गाली गलौच ना करे, ये गंदी हरकतां पर ना उतरे, ना तो भीत कै चेप दूंगी, खुरच कै तारनी पड़ेगी मेरी तलाकण। रहण दे, इतनी हिम्मत ले रही सै के, वा तो तन्ने औरां पे चलाए होंगे ये। तू चीज के है मेरे आगे? तू के सोच रही मैं इतनी बूढ़ी हो रही हूँ? ले तेरे आगे खड़ी सूं, तेरे पे किमे बना वो कर ले। ए, मैं ऊं शरमा रही हूँ, माँ न्यू कहेंगे अपने बेटे की बहू थी, 4 दिन नहीं सुहाई। मैं भी न्यूए ठंडा कर रही हूँ के सासू है, 2 दिन में आंदे मार दी। तेरी जगह कोई और होंदी ना, इतनी की तो चुटिया पकड़ के गाल में दे के मारती। फिर कर ले ना, के बना है तेरे पे? किमे कोनी बनदा, मेरी भौंकण की सै तू। तू मेरी मजबूरी का फायदा ना ठावै पूजा। मैं किमे मजबूरी का फायदा कोन ठा रही, अर आगे होके अपना काम कर ले, किमे खाणा सै अर पीणा सै ना, बना के खा ले, अर चा मेरे खातर भी बना ले, ये ठीक सै, आड़े हूँ मैं। जमाए सिर पे चढ़ गई कि मैं ना कहूं तो। आण दे उसने भी, आज मैं देखूंगी किसा इसका बेटा। हाँ भाई सुलू, के ज्ञान सै, तबीयत ठीक कोनी? अरे मेरी तो तबीयत ठीक सै, यो खांसी खुर्रा तो है रे। अच्छा भाई। बाकी एक बात बताऊं तने, मैंने पहले प्रति समझाया था, कही थी, गौर नहीं करते मेरी बात पे। भाई, गौर तो करूं, लेकिन वो लुगाई ने मेरी चालण तो कोनी दी के मैं। घर का नाश हो गया ना? नाश करवा दिया भाई, न्यू कह नर बाल लुगाई आ जा ना घर में, बट्टी बैठा दिया कर। देख ले। मेरे तो भाई, कदी अगली ने न्यू भी यार ना मानी भाई, मेरा खसम सै कि नहीं सै। इज्जत तो आदमी की हो, लुगाई की कोनी होंदी। लुगाई तो जैसे घूंघट करके निकल जाए। इस बात ने तू तो समझे है, सारे गाम ने की ढाल समझावां या बात। हाँ भाई, उन्ने मेरी एक नहीं मानी भाई, मैं के करता न्यू बता। जहर खा के मर जांदा तो तेरे बरगे भाई न्यू कहे, ले साला मर गया दुख में। बता। ये बात छोरी सै देख ले, छोरी भाजगी, सारे गाम में दू-दू होगी। अरे भी उन्ने कांड और रच दिया तेरे छोरे ने, वो लव मैरिज कर लिया। छोरा भी तो उससे बजा रहा है भाई, मेरी तो सुनवाई करता है कोनी, मेरे तो गला पकड़न भाजे है। बता मैं कित बड़ूं भाई, कौन सा बिल में बड़ जा? एक बात बताऊं तने? हाँ। ये बात करी जा तू, कित बड़ूं, कित बड़ूं, तड़के वो तन्ने भी घर तै काढेगा, यही बता दी तने मैं। हालत तो जिब कौन से बिल में बड़ेगा? भाई देखी जागी सिल्लू, के करूं, वाए बात सै, इब जीते जीते भाई के करेगा? एक बात बताऊं, हाँ। जो आदमी मन में हार मान ले ना, वो कदे भी नहीं उठ सकता। समझ गया? मैं के और जो आदमी ऊं हार जाओ, मन तै हार नहीं मानने का ना, वो कदे न कदे उठ के न खड़ा होगा। तने तो अपना मन तै हार मान राखी सै, अक मैं तो किमे घर में सूं ए कोनी। अरे एक दिन लेके न लठ, सुधार कर सुसरी रांड ने। अरे बुढ़ापा में भाई, यो काम मेरा तो कोनी, जवानी में कोनी हाथ लाया, तो इब के करूं मैं बता। तो बुढ़ापा में भी खरा माटी नहीं होगी, ये बताऊं तने। सिल्लू भाई, कोई इसी बात बता जिससे मेरा घर कुनबा ठीक हो जाए। कोनी हो तेरा घर कुनबा ठीक। जब कहा करें ना, बोले बत्तां के भूत लत्तां तै मान्या करें, बत्तां तै नहीं मान्या करें। चल कोशिश करूंगा भाई, देख। हैं? अरे छोरा बराबर का हो रहा है भाई, हैं? कदे हाथ ठा दे निकाल ले, फिर मरना और हो जाएगा। देख, कित बड़ूंगा फिर मैं। हाँ, तो उठावेगा, तेरे पे नहीं, तेरी लुगाई पे भी उठावेगा, तन्ने दिखाऊंगा मैं, एक दिन ऐसा दिन आओगा। अरे मैं तो उस दिन की बाट देखूं हूँ, उस माँ नै न्यू बेरा पड़ जा, मन्ने यो बेटा जाम्या था, के रिजल्ट आया इसका। यो तो घणी गई, थोड़ी आई, तन्ने दिखा दूंगा, ये भी तो परथला करके ले आया है ना, देखी तू। चलो भाई, के बेरा, ये बहू ए सबक दे दे, मन्ने तो इसा लागे, हैं? तेरे के मुंह की कही हो जा भाई, ये बहू का सबक लाग जा तो भी ठीक सै, कम से कम मेरी तो इज्जत करे है भाई बहू, हैं? चलो ले देख, वो क्या करने वाला, कहनी नहीं चाहिए इंसान ने। बाकी मैं तो इब न्यू कहूँ, ये जो कर लिया वो तो कर लिया, जब बहू भी ठीक आ गई ना तो भी गुजारा उसका। हाँ, बुढ़ापा कट जाएगा भाई मेरा। हाँ, नहीं। ना बहू ठीक सै, मेरी तो सेवा भावनी न्यू, बाबू चाय पी लो, रोटी खा लो, उस रांड ने तो भाई कदे पूछी कोनी मेरी जात कित बसे है, कित नहीं। हाँ, नहीं तो भाई, बुढ़ापा में खरा माटी राजवीर होनी सै। वो कही थी किसी ने, आदमी के बस का सौदा कोनी होंदा, जो कर्मां में लिख रखा है ना, वो ही होगा। कौन टाल सकदा भाई? तेरे तो कर्मां में जो सै खरा माटी लिख रखी है। अरे तेरी भाभी जी होए तो ये दिन देखने ने कोनी पड़े भाई। एक छोरी थी, मौज थी, बस के करां, परमात्मा ने लिख रखा था भाई, उसका बदल कौन सके, न्यू बता। जी मैं कहा करूं, दूसरा ब्याह जो सै, दूसरा ही ब्याह होगा। मौसी तो भाई, मन्ने बेरा था चून की बोरी हो, लेकिन मैं सोचूं था ये कन्या थी, ये पड़ जाएगी इसके सहारे, लेकिन उसने तो बेचारी ने मेरा कित लिकड़ गई भाई, किट्टो हूँ मैं। के करे तो वा, उरे दुखी कर रखी थी ने, ना लिकड़े तो ठीक सै, कम से कम अपनी जिंदगी तो जी लेगी वा। हांडदा दिखूं तमने, खाली लाश हो रहा हूँ भीतर ते। मन्ने दिखे भी राजवीर जीवन लाग रहा है। ना भाई, जीना जाना किम्मे कोनी, बेटी घर ते लिकड़ रही है, रात की चैन गई, दिन की नींद गई भाई। ठीक सै, कोई बात कोनी। देख भाई, मैं तो एक के बात कर सकूं, और तो इतना घणी के कहूं। ठीक। किसी चीज की जरूरत पड़े ना, तो बता दिए, आधी रात में तेरा भाई तैयार है तेरी खातिर। भाई जी, वो तो बेरा है, तन्ने कहने की जरूरत है कोनी, लेकिन करूँ के, मैं चौगरदे घिर रहा हूँ। कोई बात कोनी। ठीक है। ठीक है भाई, राम राम। ठीक है। अमीन। हाँ। कित जा बेटा? कित्ते जांदा हूँ, थमने क्या मतलब है? अरे, तू भी इसा ए हो गया अक मन्ने अपने बेटे तै मतलब कोना। एक तो थानेदार ले आके मेरे सिर पर छोड़ दिया तन्ने। न्यू बेरा उसने आज मेरी घेटी का मापा ले लिया तेरी माँ का। शुक्र मना माँ, मापा ही लिया सै, बोची कोन्या। किसी बात कह रहा है तू? जाम जड़ के 6 फुट का कर दिया मन्ने, न्यू मरवागा उसके धोरे मन्ने। ले बोल, नू क्या हो थी? जो बात को कहे ना, उसकी मान लिया कर, फायदा में रहेगी, जै रोटी खाणी है तो। तन्ने बेरा, मन्ने आज ती तेरे बाप की नहीं मानी, उसकी काल की आई होई की मान लूंगी मैं। तो भुगत फेर, ना माने तो। किसी बात कह रहा है तू? तन्ने कती मेर नहीं आंदी अपनी माँ की। मेर उस माणस की आया करे जो ढंग से चलदा हो। इसा मन्ने के गलत कर दिया? जो करया तेरे लिए करया है। ये तो गलती कर दी तन्ने, तन्ने मेरे खातर करया, अपने बारे में सोचा है? ना वा छोरी, न्यू बता, मन्ने भिखारी के दे दी, जै वा होंदी तो आधी प्रॉपर्टी की मालिक तो वा भी होंदी। तो फिर के स्यान कर दिया, तेरे गेला कौन ला रहा था? फिर तेरे मारे ना करया, तू मन्ने न्यू तो पुआवेगा उस धोरै। देख माँ, मेरी बात सुन, मेरा माथा खराब ना कर, मैं किसी शुभ काम पे जाऊं था, ये मन्ने उल्टा भीतर बड़ना पड़ेगा। सुन के सुन काट दे जद्दे। थारे तो शुभ काम रह गए, मैं माँ बेशक मर जाऊं घुट घुट के, मैं किसे तै कहण जोगी भी कोनी, न्यू कहेगा गाम राम, अक तन्ने जिसी छोरी गेली करी थी, इसी तेरे गेली बन रही है। तो ठीक है, गाम राम है, अर कहोगा तो कहे जाओ, हमने के मतलब सै, हमने गाम तै के लेणा। अर न्यू तो तेरा बाप ताने मारेगा। देख, ये बात मेरे आगे ना करे, ना ये डोंडरे करे, अर रोण लाग जाए, ड्रेस भी बहा देगी। बेटा, मैं न्यू कहूँ ना, समझा दे। किसने समझा दे? सुथरा नाल काम कर लेगी और सुथरा नाल इज्जत रह लेगी इस घर में, ना इज्जत ना खराब करो। काम करया कर तू उसके आगे, ये बेवा नई नई सै, तने बेरा नहीं इस बात का। मैं काम करूंगी उसके आगे। और? मैं नौकर लाग रही हूँ उसकी। मैं नौकर की ना कहंदा, थोड़ा देख, ये बे हाथां की मेहंदी कोनी उतरी, वा काम करेगी तो देख, नरम नरम हाथ सैं उसके, खामखाए पाले पड़ जाए, नुकसान हो जाएगा फिर पाछा रे। मैं समझ गई, समझ गया मैं तू के कहना चाह रहा है। न्यू कहा नौकर बनकर रहना हो तो रह ले इस घर में, या बात कहना चाहवा ना तू मेरे हाँ तो बस तो फिर। यो काम कोनी आवे मेरे पे, मैं तो फांसी पे लटक जाऊंगी इस अच्छा। देख, फांसी खानी तो किते और जाए खाइए, आड़े घर में ना मरिए, खामखाए। वो काल की आई होई के तो यकीन करन लाग रहा तू, उसका न्यू कोई ना चार गुद्दी पे मार दूं। क्यों मार दूं गुद्दी पे? मेरी बहू सै वा। मैं तेरी कुछ नहीं लागदी। हाँ, सिखा दिया, मेरा पुंजड़ पड़वा दिया, कितना ही हो सिखा के पे। और बात सुन रे स्याणा, जै या इस घर में रहूंगी ना, तो मैं कोन रहूंगी, चाहे इसने बाहर काढ दे आड़े तै। तो स्याणी, मैं तन्ने राखूंगा, बुढ़ा के काम आड़े। के कह रहा तू, चार मारने इसके कान पे? क्यों मारूं? अर स्याणी, तन्ने गलती करी, मापा लिया, टेटवा बोचे दे रे, रांद कटाई। नान मेरी, देख ले तेरी आंख्यां के आगे के हाल कर रही मेरा, तेरे पाछे तै के करया होगा इसने। रो ली। शुक्र मना तू बच गई। रो ली के, कर लिए डोंडरेबाजी। इब एक काम कर, देखियो रा दिखा है, इस घर तै लिकड़ जा, नहीं हमने धक्के मारने पड़ेंगे। बेटा, मैं कित जाऊंगी बुढ़ापा में? मन्ने कित्ते जा? कित्ते जा? चल, आड़े तै लिकड़। खुश है तो? जी करे तो ना। अरे बेटा। माँ। चंपा। के है यो? के है यो? हैं? माँ जी। चंपा, तेरी शर्म कर रहा हूँ, तू बड्डी सै, जो छोटी होंदी ना तो चार मारूंगा। ये क्या था ना? मेरे मारेगो? मरिए, मरिए, मरिए। चंपा, बतेरी हो ली है। के करा कोनी? और तू है? तू के बन रही है? इसने किमे नहीं कह देगी। क्यों? इतनी हिम्मत होगी इसकी? मेरी माँ पर हाथ उठाओगी? नू बता, तू आड़े आई के लेण है? मैं तो आई थी राजी खुशी। मैंने नहीं सोचा। क्यों? किसने बुलाया? मेरा घर कोनी? कुणाल, तू? हाँ भाई, मैं। पीसे दे भाई। भाई, पीसे तो कोई नहीं बे। पीसे नहीं है तो चलो भाई, जद पीसे हो ना, जद आ जाइए, यो घर मेरा हो गया, चलो। कुणाल, नू क्यों करे है? नू करूँगा मैं भाई, चल। यो घर मेरा हो गया, चलो। सही करया जमा। जद आ जियो रे, चलो। भाई, यो तने ठीक करया। इनके गेले इसा ही काम होना चाहिए। जिस तरह मेरे ते धक्के मार के काढ़ी नी, इब तम भी उरे ते लिकड़ो, ये बढ़िया काम बनेगा। चंपा, तू आ गई बेटा? हाँ बाबू, मैं थाने लेण आई हूँ। और इस कमीण धोरै मैं जमा भी ना छोड़ूं। माँ, तू भी मेरे गेले चालिए। चंपा, देख ले। मैं माफी के लायक कोनी बेटी। ये बेटी, इधर ही देख ले भाई, तने घर ते काढ दे धक्के मार के, और या काम आई जा। स्याणा, मन्ने माफ कर दे, मन्ने अपनी माँ, जिस पर मन्ने घमंड था, उसने मेरे धक्के मार दिए। ये वक्त तो आना था स्याणी, मैं बहुत समझाया करता, तने एक बात नहीं मेरी सुनी। बाबू, इब घणे विचार ना करो, क्यों घणी सोचण लाग रहे हो? ये मेरे गेले चालो, ठीक है? जी, मैं भी थारा बेटा ही सूं, न्यू लगा लो। हाँ? ठीक है। बेटा, बहुत बढ़िया। खुश रहो, भगवान खुश रखे। चंपा। हाँ। चल, तेरे माँ बाप दोनों ले चल। हाँ। बेटा। और मैं तो न्यू कहूँ, आखिर में तेरा भाई है, कुछ सोच ले इसके बारे में भी। रविंद्र, यो भाई कोनी, कसाई है यो। ठीक सै, जो तन्ने सही लागे वो करांगे आपां। ठीक है रविंद्र, घणा विचार ना करे, चाल, चल बाबू। चंपा। बाबूजी ने आगे बिठाओ। चंपा। बैठो बाबूजी। बेटी, मैं चंपा। इस माफी के लायक कोई ना चंपा। माँ जी। माफी मुफी माफ कर दिया। माँ तो माँ है। कोई दिक्कत ना। अच्छा, गाड़ी में बिठाओ। कड़े जाओगे मेरे बाबू? कित जाओ? कुआ दे रहा, देखो, हांडो गलियां में। चंपा, किसी बात करण लाग रही है? तेरा छोटा भाई सूं, गलती होगी, माफ कर दे। भाई, जो मेरे गेले करी नी तने, वो तो मैं भूल गई थी। और जो तू माँ बाप गेले करे नी, ये जख्म कदे ना भरे। चंपा, इनते समझाए का कोई फायदा ना है, अपना टाइम खराब ना कर, चल चलां। ठीक है, वो भी क्या ना मुंह माथा देखना इनका, इसी ये आगी। चंपा। पीछे बैठ, माँ तो। चंपा। आमीन, इब तेरे पल्ले कुछ कोन रह्या, यो घर था यो भी जा लिया, मैं कोन रहूं इब आड़े, मैं भी अपने घर जाऊं हूँ। पूजा, किसी बात करण लाग रही है? तने ब्याह के ल्याया था, घर के तो ऊपर का हो गए। अरे तू मुश्किल में मन्ने एकला छोड़ के जावे है। फिर इब मैं के करूं, तेरी गैल गलियां में धक्के खाऊं के? जब तू अपने माँ बाप का ही कोनी होया तो मेरा के होगा? मैं कोन रहंदी आड़े। पूजा, ठीक है, गलती सारी मेरी है, मन्ने न्यू कोन सोची अक तेरे माँ बाप भी सै, बाहण भी सै, बस अपना स्वार्थ देख्या।